ज्वालामुखी, ज्वालामुखी। सकल हरण भूमि भार जी। भार जी। लज्जा हमरो राखियो प्रभु। तो भरे बीच दरबार शारदा। शारदा। तुझे मनाऊं मैं। मनाऊं मैं, मनाऊं मैं। आके कंठ विराजमान। राग छत्तीस कोटा। ये भैया शंकरलाल, अरे कहाँ चल दिस जी? अभी तो कहाथे, चल रे भाई, गाँव जाबो, नाचा देखे ला कहाथे। अब अभी कहाँ चल दिस शंकर भाई रे? ले देखे बेईमान ला। ये शंकर भाई, अरे नाचा चालू होगे, उठ ना रे, उठ ना रे। ले देखे बेईमान हा, अब मोला कहाथे, चल रे गोपाल भाई, नाचा देखे ल जाबो। भाई शंकरलाल, आहा, ये अइसन में नहीं उठे भैया, एकर बर दवाई लगही, दवाई। अइसन वाले नहीं, लंबा वाले। ये अइसे, ये भैया शंकरलाल। अरे, ओ, अरे। पागल कहीं के। पागल? पूरा मोर काम ला बिगाड़ के रख दे। देखे? सत्यानाश करके रख दे। का काम ला भाई? ले देख के मोर काम अभी आधा होय रहिसे। हाँ, तो का काम हे जी? सुते ते रहे हो का रे? सुते रहे हो रे। देखे बेईमान ला, ये डहन आ रे बाबू। हाँ। सुनत हस भाई शंकरलाल? हाँ, सुना गोपाल। हमन इहाँ सुते बर नइ आहन भाई। ते सुते बर नइ आहस। न सपना देखे बर नइ आहन भैया। कैसे करे बर आहस रे? धन्य आज हमर किस्मत भैया। वाह किस्मत भैया। धन्य आज हमर तकदीर गा। तकदीर गा। सुग्घर आज ये गांव के गंगा म हमला डुबकी लगाए के मौका मिले हे भाई। गांव में डुबकी लगाए के मौका मिले हे? ये गांव के गंगा म गा। ये गांव के गंगा में? हाँ भैया। कस रे गोपाल? का होगे जी? गंगा कहाँ है भाई? यही तो गंगा है मोर बड़े भाई। यही गंगा? हाँ भैया, चल भैया, ये गंगा के दर्शन कर लेबो गा। गोपाल। फिर का होगे भाई? यही गंगा है रे। सही बात है भाई, यही गंगा है गा। कस रे गोपाल? का होगे भाई? गंगा ह घला लइका पाए रथे रे। लइका पाए रथे रे, देखे? ये डहन आ रे, हाँ। बाबू। तैं सोचथस वइसन गंगा नोहे भाई। ये हा वइसन गंगा नोहे। नोहे गा। कैसन गंगा? ये तो भैया? बढ़िया समाज रूपी गंगा है भैया। वाह, समाज रूपी गंगा। हाँ भैया, आज यही गंगा म हमला डुबकी लगाना है, गोता लगाना है भाई। कूदना है भाई। तौरना है गा। तौरना है भाई। सही बात है भाई, बोल गंगा मैया की जय। कस रे गोपाल। का होगे भाई? यहाँ ते मन कैसे करत हे रे? वाह, त ये मन ला नहीं जानस जी। ये मन तो सुग्घर अकन ले बैठे हे। कैसे दीदी हो, बैठे हो नहीं? अच्छा, बैठे हे। बैठे हे। बैठे रहो। बढ़िया बैठे हो। बढ़िया बैठे हे नहीं भाई। यहाँ दे मन कैसे करत हे? वाह, यहू मन बैठे। कैसे दीदी हो, तहू मन बैठे हो नहीं? यहू मन बैठे छे। बैठे हे। बनेच बैठे हो। सुग्घर अकन ले भाई। अउ तहू मन बनेच बैठे हो। बढ़िया बैठे हे भाई। फिर बिना पानी के कैसे बैठे हो? कैसे बैठे हो? ए बेईमान ला। कहाँ लागे तोर बर पानी? तैं सोचथस वइसन बर नहीं बैठे रे बेईमान। अरे, ए मन सही म का जी वइसन बर नहीं बैठे? वइसन बर नहीं बैठे भाई। हाँ भैया। ये मन तो सुग्घर भगवान के भजन सुने बर बैठे हे भैया। भगवान के भजन। भजन गा। वाह भैया। इही गांव के दाई दीदी मन का कहाथे? का कथे गोपाल? अरे बड़ा मुश्किल में हमर गांव में शंकर आहे कहाथे। मने मोला। तोला। अच्छा भैया। त छोटे मोटे भगवान के भजन सुना देतिस का? हाँ। अइसे कहिके तोर मुंह ला जोहत हे गा। ये मन मोर मुंह ल जोहत। जोहत हे भैया। चले, चलो जोहो। ले देखे बेईमान ला, का बोलथों, का करत हे, ले जोहो। ले रहा रे। अरे ते तो मोर मुंह ल जोहत हे के। वो अइसन बर नहीं जोहे भाई। ये वइसन बर नहीं जोहत। ये मन तो सुग्घर भगवान के भजन सुने बर। अच्छा। माने भगवान के भजन। भजन भैया। भगवान के कीर्तन। कीर्तन जी। भगवान के अइसन। भगवान के। ये का गे भगवान के अइसन त वइसन। हाँ। अरे भैया, सुग्घर सुनाना हे त भगवान के भजन सुना। गोपाल, ओए। भगवान के भजन सुने बर बड़ मेहनत करे लगथे भैया। मेहनत करे लगथे? अइसे का मेहनत करे लगथे भाई? सब कोई ला मैं बता देत हूँ, तहूँ ल बता देत हूँ। अच्छा। भगवान के भजन सुनना हे त सब कोई दूनों आँखी ल मूंदो। अच्छा, भजन सुने बर दोनों आँखी ल मूंदे लगथे? मूंदे लगथे भैया। ले, दाई ददा हो, दोनों आँखी ला मूंदे। मुंदा गे। हाँ। अब दूनों हाथ ला सुग्घर जोरो। जोर डारे हन भाई, जोर डारे हन जी। जोरा गे। हाँ। अब अपन अपन दूनों गोड़ ला ऊपर डहा टांगो। टांगो। देखे? बढ़िया तो ये डहा ना रे बाबू। आय? ले तो तेहा टांग दोनों पैर ला। तोला नहीं आय। ले भला। ये दे, ये दे। संघरा टांग ना रे। आज कोन ह संघरा किहिसे ते? देखे। टांगो के हो? अच्छा, ओरी पारी। हाँ, चल सुनत रहो। हाँ, ले सुना। ला, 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 ला। ला। ले। लू, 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 लू। देखे बेईमान ला, मैं अच्छा स्वर धरत हों कहत हों, ला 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 कहत हे, ते का गे रे? अरे, ये तो सुअर हे रे। सुअर वाले बेईमान ये डहा ना। हाँ? अरे भैया, सुग्घर सुनाना हे त सुग्घर स्वर से सुनाना भाई। त ते स्वर से सुनना रे भाई। हले सुना। अरे घर ले निकले तोर ददा मरे। अब होगे तोर भाई ला। वन में निकले तोर भाई गंवा गे। सब काम बिगाड़े तोरे। ये शंकर, ये का बात हे? मैं आज शाम के सुग्घर निकलेंव त मोर बाई बढ़िया रहिसे, मोर भाई बढ़िया, मोर बाप बढ़िया रहिसे। का गोपाल, ये बात ला नहीं समझे। नहीं समझा तो भाई। न ये तोर दाई के बात न होय, न जतिक बैठे तिकर दाई के बात। कहाँ बात हे भाई? ये तो रामायण के बात हे भैया। अच्छा, रामायण के बात हे। रामायण के बात हे भैया। वाह भैया शंकर लाल, आज धन्य हमर किस्मत लगा, सुग्घर आज रामायण के बात सुने अउ समझे के मौका मिलत हे मोर भाई। गोपाल। हाँ भैया। तो घर ले निकले तोरे दादा मरे। ये समय भैया राम लक्ष्मण बनवास जाथे, वही समय के बात हे भैया। सही बात हे मोर बड़े भाई। जैसे राम लक्ष्मण अउ सीता मैया संग में बनवास बर निकल जाथे भैया, वैसे राजा दशरथ हे ते हाय बेटा, हाय बेटा कहिके अपन प्राण ला त्याग। त्याग देथे। अउ दुख होगे तोरे भाई ला। भरत भैया हे बड़े भाई, राम के वियोग में कतना दुखी रथे। सही बात हे गा। रात दिन मोर भाई कब आही कहिके रस्ता ला निहारत रथे। निहारत रहिथे भैया। अउ वन में निकले तोर बाई गंवा गे। ये ह कते जगह लिखाय हे रे? ये तोर बाई के बात नोहे भैया, माता जगत जननी सीता के बात हे भैया। अच्छा, सीता मैया के बात हे रे। जेला रावण ह चोरा के लेग जाथे। हर के लेग जाथे गा। अउ सब काम बिगाड़े तोरे दाई हा। अउ कते दिन बिगाड़ डारिस रे? कोन हरी? मोर दाई हा का? अरे तोर दाई के बात नोहे गोपाल। अच्छा, ये रामायण के बात हे रे। के बात हे भैया। हाँ, हाँ, हाँ। माता कैकई के बात हे। सही बात हे भैया। माता कैकई नहीं रहतिस गोपाल, तो राम लक्ष्मण ला बनवास नहीं होतिस। बनवास ही नहीं होतिस भाई। बनवास नहीं होतिस ते हमला जगह जगह सुने बर कहाँ मिलतिस? सही बात हे मोर बड़े भाई। सुनत हस गोपाल? हाँ भैया। दे मोला कोई राम कहानी सुना दे के भैया, अलवा जलवा टूटी फूटी शब्द में सुना दे, गलती होई तो माफी करबे भैया। नहीं भैया, आज धन्य हमर किस्मत लगा, आज तो रामायण ला बात ला सुन के हमला सुग्घर हमर मन ह धन्य होगे, गदगद होगे मोर बड़े भाई। वाह भैया, आज तो मैं तोला एकदम भोंदू समझत रहेंव भाई, लेकिन तैं तो बहुत बड़े ज्ञानी बन गे हस गा। यहू हर वही भगवान राम के देन हे भैया। देन हे भैया। सुनत हस गोपाल? हाँ भैया। ये हमर ये तन ला कौन से तन कथे भैया? वाह भैया, ये तन ला तो मानव तन कहे गे हे गा, मानव तन। मानव तन कथे भैया। हाँ मोर बड़े भाई। 4,84,000 योनि ला भुगते हन भैया, तब कते करम अच्छा करम ला करेन त ये तन ला पाहन। मानव तन ला पाए हन गा। अउ ये ला का कथे गोपाल? काय कथे गा? बड़े भाग्य। अच्छा। मानुष तन। बात हे भाई? ए, सुनत हस गोपाल? का होगे गा? हमर धर्म काय ओला भुला गे हन भैया। भुला गे हन गा। हमर कर्म काय ओहू ल भुला गे हन। ओहू ल भुला गे हन भाई। यहाँ तक कि हमला जनम दे के भेजे, यहाँ तक के तेकरो नाम ला ले बर भुला। सही बात हे भैया, भुलाई गे हन गा। अब ये भुलाए के कारण ला समझे हस गोपाल? काबर कि भाई आज ये माया रूपी जंजाल में हमन फंस गे हन गा। ये हमला बांध के रखे हे। बांध के रख डरे हे भाई। चारों तरफ ले हमला घेर के रखे। सही बात हे भैया। यही ला का कथे गोपाल? का कथे मोर बड़े भाई? माया में भुला गे भैया। सही बात हे भाई, आज इही माया में हमन भुला गे हन गा। माया में भुला गे भैया। वाह भैया। अउ बीता डरे। सही बात हे मोर बड़े भाई, आज सारे दिन ला हमन हा बितावत हवन गा। हाँ, सुनत हस गोपाल? हाँ भैया। अब ये सोना जैसे काया ला। अच्छा, अब ये हीरा जैसे काया ला गंवा डरे गा। हीरा जैसे काया ला गंवा डरे वो दीदी, सोना जैसे काया ला गंवा डरे गा भैया, हीरा जैसे काया ला। सोना जैसे काया, गंवा डरे गा भैया, हीरा जैसे काया, गंवा डरे वो दीदी, सोना जैसे काया। सही बात हे भाई। आज सुनत हस गोपाल? हाँ भैया। मानुष तन ला पाए भैया, मानुष तन ला पाए। मानुष तन ला पाए भैया, मानुष तन ला पाए। माया में लुटा ले भैया, माया में लुटा ले। वाजिब में सही बात हे मोर बड़े भाई। सुनत हस गोपाल? हाँ भैया। वो दिन के सुरता करके देखे ना भैया। कते दिन के बात ला गा? ये दिन में भैया हमन अपन महतारी के पेट में। अच्छा, तैं 9 महीना 9 दिन के बात ला करत हस मोर बड़े भाई। अब उही दिन हमन का कहे रहेन गोपाल? हे परमात्मा, आज मोला ये दुनिया के दर्शन करा दे परमात्मा, मैं तोर हमेशा भजन पूजन करते रहूं केहेन गा। जैसे भगवान हमर बिनती ला सुनथे भैया। सुन डारिस भैया। हमला दुनिया में ला के छोड़ दिस गोपाल। आ गेन गा, छोड़ दिस गा। हमन ये दुनिया में आथन, देखथन अपन महतारी ला। महतारी ला। अपन पिताजी ला। पिताजी ला। अपन भाई मन ला। भाई ला। अरे बहिनी मन ला। पूरा परिवार ला देख डारथन गा। अउ इही परिवार में आके हमन लपेटा गेन। सही बात हे भाई। इही ला का कथे गोपाल? का कहाथे गा? अरे माया तोर लपेटा। तोर लपेटा। से लपेटे हवस चुम चुम ले। चुम चुम ले मोर बड़े भाई। कुटुम कबीरा। वाह भैया। लागथे बड़ा। बड़ा रुमझुम ले गा। माया में भुला गे भैया। वाह भैया। अब बीता डरे। सारे दिन, सारे दिन भैया, सारे दिन गा। अब ये सोना जैसे काया ला। अच्छा, अब ये हीरा जैसे काया ला गंवा डारे गा। सोना जैसे काया, गंवा डारे वो दीदी, हीरा जैसे काया, गंवा डारे गा, सोना जैसे काया। सोना जैसे काया, गंवा सोना जइसे काया, गंवा डारेंव वो दीदी, सोना जइसे काया। भाई तोरे बुलावथे बहिनी। अउ ये भैया तोरे बुलावथे। भाई तोरे बुलावथे। आजा दीदी। आजा बहिनी। आजा मोर बहिनी, आजा, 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 आजा। भाई तोरे बुलावथे। भाई तोरे बुलावथे बहिनी, भाई तोरे बुलावथे वो, भाई तोरे बुलावथे ना। आजा बहिनी, भाई तोरे बुलावथे ना। अरे, वो तो करिया करिया दिखथे रे, नो हे। पानी लारू, कोई आते वो दीदी। शिवाजी में पानी लारू तोइयाथे ना। शिवाजी में पानी लारू तोइयाथे ना। शिवाजी में पानी लारू तोइयाथे ना। शिवाजी में पानी लारू तोइयाथे वो दीदी। शिवाजी में पानी लारू तोइयाथे ना। काय रे? परेतिन, परेतिन के माँ। अरे बाबू, परेतिन के चक्कर में मत जा, चल घर। कहाँ जात हस? परेतिन ह डर लगथे भैया, घर जाबो चल। ए, घर नहीं जाना है। काबर जी? तोला डर लगथे ना? त जी। ते चुपचाप बैठे रह। हाँ? चुपचाप बैठ। मैं बैठे रहूं त ते सूट ले भगाबे। अरे भागने वाला इंसान न हों मैं। नहीं भागा? त जी। ले त मैं बैठे हूं, ते जा। अइसन अइसन परेतिन ले बाबू दुनिया निपट के आत। अच्छा। त ये तो कहाँ पेंदा कोड़ो के परेतिन रे। हाँ, हाँ, हाँ। ले जा, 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 जा। अरे, ते बैठे रह। हाँ। आई, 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 आई। तोर आँखी नहीं दिखाथे का? त मैं ह तोरे आँखी में देखाथों का? आई, आई, कहाँ रेस रे सुसुना के? बाहर कौआ नाक के। हाय, तोर चाल दिखत रे परलोखिया। तैं होबे, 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 जरूर होबे रे। अरे हाव, हम होबो, होबो, होबो। भगवान चाही ते काली 12 बजत ले बाबू हो। ले, आई। देखे बेईमान ला, बाबू होबो कहाथे, पढ़े ला लिखे ला कोठा आए, बाबू होबो। अरे तब ले आर्डर आ गे रे। आइए, ले देखाथों बहिनी हो, मैं कहाँ जात हूँ, कहाँ नहीं आ। ये परलोखिया टूरा मोला भी होरथे दीदी हो, लेकिन एक ठन बात हे बहिनी हो, जिहाँ जात हूँ तिहाँ जाए बर तो जाहूँ ना, लेकिन कहाँ के रहवइया बहिनी हो, पूछ ले तेकरे बाद मैं हर जाहूँ। आइए गा, आइए गा, या दादा, दादा तो गा। अच्छा, मोला बलाती है? हाँ? मोला काय बता? ए, बला लेना और मार देना। मैं तोला पूछथों, ये गाड़ी स्टेशन हे, गाड़ी का रुके? त महूँ कोई गलती करत हों? चल भाई। माई लोगन हा, तोर आँखी में नहीं दिखत हे तो दुरिहा ले गोठियात नहीं बरे। त तोर आँखी नहीं दिखत हे, दुरिहा में होते हा। आई सुनत हस गा? सुना। वही देख ले। आइए, तुमन कोन डहर के हो, अइसे कहि कथों गा? मैं त अपन दादा डहर के हूँ। अब वो अपन मामा डहन के वो। मैं मामा डहन के हरों, बढ़िया परिचय देत हस। अब वइसा नहीं कहर भैया। वइसन बात नो हे। हाँ? कइसन बात हे? आई तुमन मैं पूछथों गा, तुमन कोन जिला के हो कहि कथों गा? मैं तो सुसु बिला के वो, अउ वो हा केकरा बिला के। आई वइसनो बात नो हे रे पगला। अइसनो बात नो हे? हाँ। कइसन बात हे? आई तुमन मैं पूछथों गा, गइस। हाँ, ले गे। ते खड़े रह, मैं आत हूँ। अरे, का हो गे रे, का हो? अच्छा। हाय। मैं ह ना, हाँ। 250 ग्राम। आई, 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 ये 250 ग्राम के गा? हाँ, वो ह 500 ग्राम। ए, तोर अंगरी ल संभाल के रख, अभी नाक में कोचक दे रहे। ले देखा तो बहिनी हो, मैं काला पूछूं ते काला बताथे या। अइसे लगथे कि टूरा निचट लेड़गा हे, निचट बइहा हे, एकदम पागल हे, तइसे लगथे। ये पूरा पागल हो, पागल। सही बात हे, पागल हे। हाँ। अब ये हावे धावे पागल बहिनी हो, अब एकर संगवारी ढेखरा बरोबर खड़े हे, एला लाज नहीं लगे। ये का बात हे? झगड़ा दूसरा साथ अउ दूसरा डाहन उंगली, अच्छा बात हे का? आई कस गा, ओ हर तोर संगवारी हे। हाँ। ओकर कर अक्कल बुद्धि नाम के चीज नहीं हे। नहीं हे। एकदम पागल हे तइसे लगथे। पूरा। त तोर कर एक आध करी दिमाग हे त नहीं हे? ते दिमाग ला का पूछथस वो, का बात हे तेला साफ साफ नहीं पूछस? आइए, मैं ओला अतरीच पूछेंव गा। हाँ। तुमन कोन डहर के, कोन जिला, कोन ग्राम, अतरीच ला पूछेंव गा। अच्छी बात हरे ना। हाँ। हमन ला पूछे। हाँ। हम तो चिखली के हरन वो, चिखली, चिखली। आओ, ए हा चिकनी के, अब मैं हा लत्ती के, अब ये हा खजरी। खजरी के। वइसन बात नो हे दीदी। हाँ। हमला पूछे। हाँ। हमन चिखली बांधा बाजार करा के सुने हस? हाँ। अब अभी नवा जिला बने हे ते वो। हाँ। मोहला मानपुर चौकी। हाँ। उही गांव के त वो। आई, त हमर बांधा चिखली के हो गे? त का हो गे वो? आई सुना था का? हाँ। आई महूं तुही बांधा चिखली के बेटी माई हो गे। बांधा चिखली के बेटी माई? हाँ। लेकिन मैं तो तोला नहीं पहिचानत हंव वो। आई नहीं पहिचानत हस? आहा। आई दिनेश ला जानथस नहीं? दिनेश साहू? हाँ, हाँ। ओला तो भैया कथंव वो। आई, मैं तो ओकर बड़े बहिनी हो गा। वाह। तो अइसा तोला दीदी कहूँ वो। आई। पाँव परत हंव दीदी। आई, आई, खुशी रह भाई, खुशी रह गा, खुशी रह गा। अब वो कोन हे गा? वाह। त एला नहीं जानत वो। हाँ। ये तो मोर बचपन के फ्रेंड हरे वो। आओ, मैं फॉरेन हूँ। ये हा बॉयलर हे। अउ वो हा कॉकरेल हे। कॉकरेल। आज ये तो जल्दी जल्दी आथे। अब अइसन बात नहीं दीदी। हाँ। ओ बचपन के मोर संगवारी हे शंकर, वो शंकर लाल। आई शंकर हे का गा? हाँ। अया भाई शंकर, अरे, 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 भाई, अरे, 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 अरे। आना हे। अया गा? हो गे। अरे बात ला क्लियर कर डरे भाई। पूरा क्लियर। हाँ। हाँ। एकदम सब बात। ताजी। काली शाम के हो जाही। आई कहा गा? तुम्हार सगाई। सगाई वाले? सगाई वाले? अउ ओतिक जाले चिल्लात रहे रे बेईमान। आवो दीदी, आवो दीदी कहत रहे। उही दीदी तो रे। अरे उही दीदी हे जी। त ये काबर अपन मुंह ढांके हुए चिन्हात नहीं हे जी। चल, पाँव पर दे। अच्छा, ले, खुशी रह दीदी, खुशी वाह, रह। खुशी रह भाई शंकर, खुशी रह गा। त एला धर के कहाँ जात हस? सुनत हस भाई शंकर, ये तुम्हार बचपन के आदत हे गा। त तुम्हार घर नहीं बने हे? आई कहा गा? सेप्टिक हे। भाई, हाँ नहीं, अइसे कहा था, तइसन बस सेप्टिक फेप्टिक नहीं जात हूँ गा। त कहाँ जात हस दीदी? ये जे तरिया ले नहा के आत हूँ, अउ शंकर भगवान के मंदिर में पूजा करे, पानी रसोए बर जात हूँ, मोर भाई। ए गोपाल। ओए। दीदी कहाँ जात हे? कहाँ जात हे भाई? मंदिर। वो तो बहुत अच्छा बात हे जी। त चल हमन जाबो। कहाँ जाबो जी? भट्ठी। हाँ, भट्ठी। देखे दीदी सुंदर मंदिर जात हे, त चल रे भाई हम मंदिर के हेल छोड़ दे भट्ठी। अरे, चल हम दोनों भाई मंदिर जाबो कथों रे। हाँ, अइसे हे। ए, मोर सुनाई में फरक परिस का चल जी। दीदी, चल। चलो भैया, आज तीनों भाई बहिनी मिलके भोलेनाथ शंकर जी ला मना ले, मना ले। मना लेबो दीदी। आई सुने तो शंकर। सुना मोर भाई। आई बरतरी देवता। पिपरतरी शिवजी में पानी लारू तोइया बरतरी देवता, पिपर नगरिया सन दाई, शिव जी के पानी लालू सोइया के नाम। सुनत हों मोर बहिनी। सावन महीना में हरि भोला के घर पूजन करी। सावन महीना शिव शंकर भोला के सुघर पूजन करिबो। शंकर भोला के सुघर पूजन करिबो। सावन महीना शिव शंकर भोला के सुघर पूजन करिबो। हरियर बेला वो चढ़ा के सुघर पाँव ल परबो दीदी हो, सुघर पाँव ल परबो दीदी हो, सुघर पाँव ल परबो। आई सुना तो शंकर। सुनत हों मोर भाई। आई बर दरी देवता। पीपर तरी आसन हो। शिवजी में पानी दारू सोइया के नाम। बर तरी देवता पीपर तरी आसन दाई। शिवजी में पानी दारू सोइया के नाम। बर तरी देवता पीपर तरी आसन दाई। शिवजी में पानी दारू सोइया के नाम। बर तरी देवता पीपर तरी आसन दाई। शिवजी में पानी दारू सोइया के नाम। बर तरी देवता पीपर तरी आसन दाई। शिवजी में पानी दारू सोइया के नाम। शिवजी में पानी दारू सोइया के नाम। शिवजी में पानी दारू सोइया के नाम। आइए, ते कने देख ले दाई हो हमर सियान ला। मोला बिहने कुन के बता के निकले हे महतारी हो। देख सियानहीन, ये दे साल भर में जेठौनी के तिहार आथे। अब हमर घर गहिरा मन होही, सोहई बांधे बर। ते घरे में रबे कहिके मोला बता के निकले हे। अउ ले देख ले, बिहने कुन के निकले हे महतारी, अभी तक मोर दउहा नहीं हे। काकर घर जाके बइठ गिस होही या? अउ कहूँ कर नहीं दिखी, मैं चिल्ला के देख लेथों। अइये प्रकाश के बाबू हवस का? के मामी हवस का वो? ए डोकरा। हाँ जी। तेहा प्रकाश के मामी कथस धुन मम्मी कथस? अरे मैं कैसे कह पा रहा हूँ जी? प्रकाश के मामी कथस उल्टा पुल्टा। अरे मम्मी कहत कहत मामी कह पा रहा हूँ जी। मैं दूसरा आवाज लगाता हूँ। ए प्रकाश के दाई हवस का वो? ये देखे, अभी तो मोला चिल्लात रहिसे। मैं बड़ दूर ले सुने हंव, त दौड़त भागत आत हूँ। घर में कहाँ चल दे, घर में घलो नहीं है, न लइका मन नहीं है, न सियान ह नहीं है। मैं जान डरे हूँ, जान डरे हूँ, जान डरे हूँ। ये हाँ, नाचा देखे ल गे, नाचा देखे ला। हाँ, चिखली के नाचा होथे देखे ल गे। जनम भर नाचा ल नहीं देखे, देखे ल गे। रह ले, रह ले, रह ले। मोला सपड़न दे ओला, ओला मजा बताहूँ मैं। चाहे डोकरी रहे, चाहे ले देख ले, देख ले, देख ले दाई हो। दुनिया में होही, लेकिन हमर घर सरी सियान नहीं होही बहिनी हो। ले बिहने कुन के निकले हे, अभी तक ओकर दउहा नहीं। आज तो जान दे बहिनी, चाहे डोकरी रहे, चाहे डोकरा रहे, आज ओकर मजा ल बताबे ना मैं। ले तो जान दे सियान। मैं एकरे बर सरपंच भइया बता रहे हंव मैं, हाँ। अरे कम से कम नाचा ल उरकन दे गा, तब दारू पिये ल बंद करवा देबे कहे रे। यहाँ जबरन दारू पी के मोर में झपा ददा। रहा रे दारू भट्ठी वाले हो। दारू भट्ठी ल त मिहिच बंद करहूँ रहा। अच्छा, मैं काठ उड़गन झपा दे तो ही कहत हो, त ये हमरा घर के दूसरा होही कहत रे मितान, तोर मितानिन पी घूमत, तोला कहीं लगथे रे? हाँ, मैं दारू ला पी के गली में घूमत हों, त ते गाड़ा कस बइला, घरे घर घूमत हस। तोला कहीं समझथे? हाँ, मोला कहीं नहीं समझे। तोला मार, भारी समझे, भारी, भारी समझे तोला वो। हमर छत्तीसगढ़ के नियम हे, हमर गंवई गांव के नियम हे, कोई तेने सगा आथे, सियान आदमी आथे, सुंदर एक लोटा पानी देना चाहिए, पाप नहीं करना चाहिए। ये नारी मन के पहले। आई, सही बात ला कहाथे महतारी हो, ये हमर नारी मन के धरम हे महतारी हो। कहूँ डहर ले आइस बहिनी हो, पति देव परमेश्वर होथे, भगवान के समान होथे। एक लोटा पानी ल देख, पाँव पर ले करो बहिनी हो। अब देख, मैं नहीं परों तेकर बर डोकरा भड़क गे। अब कइसे करबो या? मनाए बर तो लगहीच बहिनी, जाके देख लेथंव। अई, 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 ये दे सियान पानी वो। जय सेवा। तोला मिले रोज के मेवा। अरे महूँ गे रहेंव वो। अई तहूँ गे रहे? त? अई कहाँ गे रहे सियान? जेठौनी मनाए ला। अई? त? हाँ। त महूँ खा पी के आवत हों। तहूँ खा पी के आत हस? त? अई काला वो? रोटी बना वो। अई गन्ना कथे सियान, अरे गन्ना। गन्ना, गन्ना, गन्ना। मैं भुला गे रहेंव। अई? ते ये बता। हाँ? लइका मन कहाँ चले सो? अई, ते लइका मन के बारे में पूछत प्रकाश के बाबू। हाँ, हाँ, हाँ। लइका मन ह कहाँ जाही? हाँ। पढ़े बर ना, स्कूल गे हे वो। नहीं आहे वो। अई, अति जाने नहीं आहे सियान। मैं बला के लात हों। हाँ। ते हा एक काम कर। हाँ। लइका मन ला रांध के रखे रह। ले देखत हो दाई हो, काकर घर लइका मन ला रांध के रखत होही वो? आरू गढ़ी हसवा। खाना बना के रखे रह कहा तुम्हें। त लइका मन बर रांध के रखे रह। अच्छा, अच्छा। त लइका मन बर रांध के रखे रह। हाँ, ले चल जा। मैं बलात हूँ। हाँ, ले जाओ। ये प्रकाश रे, ये बेटा आकाश। अउ दे रे मोर बांटी ल, दे रे बांटी ल, दे रे। देख ना दादा, मोर बांटी ल धर ले हे गा। तोर बांटी ल धरे हे? त मांग ना दादा। अरे मैं जीते हूँ त बाबू का। मतलब तुमन पढ़े नहीं गे रहे हो, बांटी खेले गे रहे हो। मांग ना दादा, मोर बांटी ल धर ले हे गा। दे दे बेटा। अरे मैं जीते हूँ कथों त का। तोर पास दूसरा ले दूँ बेटा, मोहला बजा। अरे रेमटा। अउ रेमटा च रेमटा कथे गा। कहाँ तोर मेरे मठे नहीं हे रे? त काबर कथे त गा? चलो घर चलो। दादा। काय रे? दादा, मोला भैया ह नहीं आई। हाँ। अब्बड़ मारिस गा। काबर मार दे बेटा? अरे त बांटी च खेलबो कथे त बाबू, स्कूल नहीं जान कथे त। जाए कर स्कूल, जाए कर, जाए कर। दादा, होय। स्कूल जाहूँ। हाँ। लेकिन मोर बर पार्ले जी ले दे न दादा, भूख लगत गा। ते पार्ले जी खाबे? पार्ले जी। ए बाबू, काय रे? मैं पार्ले जी नहीं खाऊंगा, सिट्ठा लगथे। ते काला खाबे? अरे क्रैक जैक, क्रैक जैक। वाह रे 400 वाले हो, ये टूरा पार्ले जी खाऊंगा। हाँ दादा। ये टूरा क्रैक जैक खाऊंगा। तब बाबू। मैं 5 रुपए धरे हूँ, 5 रुपए रे। पार्ले जी लेबे गा? अरे एक ठन लेबो रे। काला गा? मोर मन के लेहूँ। काला लेबे गा? बाबा जी ठुल्लू। वो तो लइका मन आ गे वो। अई आगे बेटा। पाँव परत हूँ, अई माँ। खुशी रह बेटा आकाश। पाँव परत दाई। अई खुशी रह बेटा प्रकाश। कहाँ गे रहे हो बेटा? हम तो स्कूल गे रहेन माँ, पढ़े ल गे रहेन। हम तो बांटी खेले। बड़े भाई हर कहाथे गा, माँ, हमन स्कूल गे रहेन अइसे कहिके। बेटा, बांटी खेले हमर जिंदगी नी चले गा। सुनत हो बेटा, अइसने बढ़िया दूनों भाई पढ़ लिख के मोर नाव ला चला लिहू रे मोर बछरू। कइसे भइया? काय छोटे भाई? दाई कइसे अलकरहा बछरू कथे यार। बछरू कहाथे? त? हाँ। त मोला समझ में नहीं आय। हमला दूनों झन ला बछरू कथे, हाँ। है नहीं? हाँ। त वइसन में ददा गोल्लर होही का जी? कोन अइसने कथे रे? ए छोटे भाई, अपन के माँ बाप ला अइसे नहीं कहय मोर छोटे भाई। अलकरहा बछरू कही यार। चला जा छोटे भाई। अई सुनत हस बेटा, तुमन नान नान रहेव गा, गोदी में पाए हों, पोटारे हों, चूमे हों, चाटे हों, तेकरे सुरता आ गिसे बेटा। अच्छा। सुनत हो बेटा। हाँ मोर माँ। मैं हर सोचथों गा, ये दे हमर डोकरी डोकरा जिंदगी में का ठिकाना हे बेटा। काली परोंदी पट ले मर जबो, तेकरो कोई भरोसा नहीं हे गा। नहीं हे दाई। बेटा, त मैं सोचथों, अब तुमन दूनों भाई जवान हो गे हो गा, त तुंहर मन के बिहाव ले सर कर देतेन का, अइसे कहिके कथों गा। ए छोटे भाई। काय भइया? वो माँ तो बिहाव कर ले कहाथे जी। कर लेन त जी। त मोर बदला ते बिहाव कर ले ना भाई। मैं त नानचन हों, ती बाढ़ गे डंग डंग। हाँ, हाँ, मैं बिहाव नहीं करंव मोर छोटे भाई। इतना तो। अई का होगे सियान? तुम तीनों माई पीला काला फुसर फुसर गोठियाथव? अई मैं हर केहेंव सियान। हाँ, हाँ। ये दे हमर मन के जिंदगी का ठिकाना हे वो। का ठिकाना हे भाई? काली परोंदी पट ले मर जबो, तेकरो कोई भरोसा नहीं। कोई भरोसा नहीं। त मैं केहेंव सियान, हाँ, हाँ। बेटा, हाँ। अब तुमन दूनों भाई जवान हो गे हो। हाँ। तुंहर मन के बिहाव कर देबो कहिके केहेंव सियान। ते बने केहे। तब पूछ तो लइका मन का कथे। यहू बिहाव नहीं करूँ कथे। मैं नहीं करूँगा। वो दे। यहू बिहाव नहीं करूँ कथे। हाँ, हाँ। त तुम तीनों माई पीला एक काम करो। आई। काला बाबू? काला दादा, काला गा? तुम तीनों माई पीला एक काम करो। काला? एसो मोर बिहाव कर देते। छोटे भाई, वाह बाबू जवान होवत हे। मेछा के मेछा बिलोनी पाक गे, अब बिहाव उसले डोकरा ला। ना भाई। हाँ बेटा। दाई, दाई, अब्बड़ भूख लगत दाई, कुछु खाए बर होही त ला ना दाई। हाँ मोर माँ, कुछ खाए बर ला ना मोर माँ। अई ले बेटा, बइठो गा, मैं व्यवस्था करत हूँ। बइठ छोटे भाई। हाँ भइया। प्रकाश के बाबू। फेर का होगे वो? ये दे लइका मन स्कूल डहर ले आइसे वो। हाँ, हाँ, हाँ। एक झन कहाथे माँ, हाँ। बासी होही त बासी ल दे माँ। हाँ, हाँ। एक झन कहाथे भात होही त भात दे माँ कहिके। हाँ, हाँ, हाँ। मैं कइसे करूँ? कहींच नहीं हे वो। अई दार नहीं हे, चाउर नहीं हे, पइसा कौड़ी कहींच नहीं हे हमर घर। वाह रे गरीबी, असनो घला गरीबी नहीं दादा, हमर घर चाउर नहीं हे, दार नहीं हे, पेज नहीं हे, भात नहीं हे, नहीं पइसा कौड़ी तक नहीं हे। मैं एक काम करथों। अई का काम सियान? मैं पटेल घर जात हूँ। अई पटेल का? हाँ। अई का जती बर या? 2 काठा चाउर मांग के लाहूँ, हाँ। बनी कमा के छोड़ देबो। अई, ते जल्दी जा सियान। मैं जात हूँ, आगी ल बार के रखे हूँ। मैं जात हूँ, जल्दी आ। अरे कहाँ जात हस दादा? जात हस गा? अरे का कर बेटा, हमर गरीबी रे, हमर घर चाउर दार नहीं हे, चाउर दार नहीं हे, मैं पटेल घर चाउर मांगे ल जात हूँ। देखे छोटे भाई। हाँ भइया। जब बाबूजी जब दूसरा का मांगे ल जही त हमला अच्छा नहीं लगे। अच्छा नहीं लगे भइया। ददा, ओए। यहाँ तोर दू झन नौजवान बेटा हन गा, हाँ, हाँ। अउ ते पर के दुआरे में मांगे ल जाहूँ कथस ददा, हाँ, हाँ। अच्छा नहीं लगे गा। हाँ, हाँ। ददा, ते तो जानथस मोर पढ़ाई लिखाई में मन नहीं लगे तेला। मैं जानतेच हूँ भाई। ददा, हाँ, हाँ। अउ ये घर के गरीबी स्थिति ल देखथों गा, हाँ, हाँ। त मोर मन में एक ठन ख्याल आत रहिस ददा। का बात के जी? ददा, हाँ। सोचत रहेंव नागपुर शहर कमाए बर जातेंव, अच्छा। दू पइसा कमा के लातेंव, हाँ, हाँ। अउ ये घर की स्थिति सुधारतेंव कहिके ददा। अच्छा। ददा, मोर विही नागपुर शहर जाए बर, मोर बर कोई डहां ले 5000 के जुगाड़ कर देतेस ददा। तोला 5000 होना। हव गा। बाबूजी, हाँ, हाँ। रायपुर में मोर संगवारी मन रथे बाबूजी। अच्छा। त कोई ह इंजीनियर में लग गे हे, हाँ, हाँ। कोई ह मास्टर में लग गे हे, हाँ, हाँ। त कोई ह पुलिस में लग गे हे बाबूजी। हाँ, हाँ। बाबूजी, हाँ। त मोर संगवारी मोला आजेच फोन लगा रिहिसे बाबूजी, अच्छा। कि वहाँ पुलिस वैकेंसी खुले हे करके बाबूजी। हाँ, हाँ। त ते मोला 10,000 देतेस, हाँ। अउ मैं हा जातेंव कथों बाबूजी। अच्छा, तोला 10,000 होना। हाँ बाबूजी। अउ तोला 5000 होना। हाँ ददा। अब मोर करा फूटे कौड़ी नहीं हे वो। हाँ, तो अई का होगे सियान? ये टूरा कहना हे, हाँ। मैं पुलिस भर्ती में जात हूँ, मोला 10,000 दे कहाथे। ये टूरा कहना हे, मोर टिकट बर नागपुर जात हूँ, मोर टिकट बर 5000 दे कहाथे, हमर के पैसा नहीं, कैसे करबो? सुना सियान। हाँ, हाँ। आजकल के पढ़े लिखे लइका मन के ही समझदारी वो। हाँ, हाँ, हाँ। अहू लइका बने सोचत हे सियान। हाँ। आज हमर घर के गरीबी स्थिति ल देख के हाँ। मैं नागपुर शहर कमाए बर चल दूं। हाँ, हाँ। एक आध कनी कमा धमा के भेजहूं। हाँ। हमर घर परिवार चल जाही, सुधर जाही कहिके लइका बने सोचत हे वो। सही बात ल कहा। अउ अहू लइका बने सोचत हे सियान। हाँ, हाँ। आज माटी ढेला खन के लइका ला बीए कॉलेज करवा डरे हन। हाँ भाई। अगर 10,000 रुपया ला के नहीं देबो, हाँ, हाँ। त ये पुलिस के फार्म भरे बर कैसे जाही? एकर पढ़ाई बेकार हो जाही। एकर पढ़ाई बेकार हो जाही। मैं एक काम करथों, मैं मोहला जात हूँ, मोहला। अई मोहला? हाँ, हाँ। अई का जती बर सियान? उहाँ ठाकुर रंजीत सिंह आहे कथे, सब ला करजा में पैसा बांटत हे, महूँ बीस एक हजार रुपया लातेंव का कहाथे। अई, ओई अइसन बात हे ना सियान, हाँ, हाँ। त तुमन जल्दी जा, बीसेक हजार रुपया निकाल के ला लूहू। हाँ। काबर ये लइका मन के हमला भविष्य बनाना हे वो। मैं जात हूँ, आय? हाँ, चल बेटा, मना जाबो। चलो मोर माँ। चल दाई। ए! हल्ला बंद, हंसना बंद, रोना बंद, खाना बंद, पीना बंद। मालूम नहीं मैं कौन हूँ? ठाकुर रणजीत सिंह के मुनीम फोकट चंद चिंगम। अबे तुंहर गांव में काबर आय हूँ पता है? कपड़ा बेचने बर। ए का कपड़ा पहिरे हो? कपड़ा हमारे पास आइटम वाला, डिजाइन वाला, फैशन वाला कपड़ा ऐसा होना चाहिए। अभी ऑर्डर वाला कपड़ा, जोरदार कपड़ा। देखो अभी कौन मंगा है, चलो पहिनो जोरदार ऐसे वाला। देखो, हाँ, चलो, चलो छांटो, छांटो, छांटो। हाँ, अभी देखो ठंड के दिन में ऐसे पतला वाले जैकेट पहनना चाहिए, कस के मोटा मोटा कभी नहीं पहनना चाहिए, ये वाले जैकेट। चल दाई, छांटो, छांटो। और जोरदार कपड़ा, अभी कपड़ा देखोगे सब खुश हो जाओगे। ऐसा वाला कपड़ा, ऐसा वाला, हाँ देखो ऐसे कपड़ा, कौन कौन मंगा है कपड़ा देखो। चलो छांटो, छांटो, छांटो। आ जाओ, आ जाओ, आ जाओ। चले आना। अब कहाँ आहू? छोटा सेठ के दुकान में, अरे अब फूटा सेठ के दुकान में। अब कतिक जान? आधा रात कुकरा कैसे? पैसा नहीं है? अच्छा, पैसा नहीं है तो सोचो मत, सब उधारी में, फोकट में, फ्री में। फिर फ्री में कपड़ा कब मिलही? अभी मालिक आने वाला है, तब तक के सब कोई अपन अपन नाम लिस्ट बना के देव। मालिक आही त हम छांटो अउ मन भर के बांटो। ये छोकरिया, तू आज बच के जाएगी कहाँ रे? तुझे तो मैं एक दिन ढूंढ कर निकालूंगा। हाँ दादा रे, मैं ओकर चाकू ल देखेंव त मुही ल मत ढकेल दे कहत रहेंव। मैं कांप गे रहेंव, आखिरी में का होगे, सीट ले होगे। अरे धर ठाकुर अब ठेंगवा ल मोर, अरे धर ठाकुर अब ठेंगवा ल मोर, गंवटनी जय हो तो। ये क्या चल रहा है रे? नाच गान होवत हे मालिक। ओ, नाच गान। नाच गान। कौन सा खुशी में मुनीम? कपड़ा धंधा के खुशी में मालिक। यानी अपना कारोबार चंगा ही चंगा रे। सब उधारी चलत हे। अगर तू ऐसा उधारी देते चला गए तो हमारा धंधा तो चौपट हो जाएगा रे। उधारी नहीं देना है मालिक। नहीं रे मुनीम। फिर कैसे करना है मालिक? अरे मुनीम, हमने सुना है कि छत्तीसगढ़ के लोग बहुत ही भोले भाले होते हैं। भोले भाले मालिक। क्यों ना इन्हें हम कर्जे में पैसा देते जाए और उससे डबल वसूली करते जाए। ऐसा रहे। रहेगा हमारा आइडिया रे। जोरदार उपाय मालिक, जोरदार उपाय। तो फिर ढूंढो रे एक आध गिराहक रे। मैं गिराहक देखत हंव मालिक। जल्दी ढूंढो मुनीम। हाँ मालिक। चलो दादा, हमला ठाकुर घर जाना हे अउ कर्जा उठाना हे। कांटा खूंटी के रेंगइया। बनी भूती के करइया दया, मया नगरे मोर गाँव के, ओ दया, मया नगरे मोर गाँव के। ठाकुर भा कोन हो जी? अरे कोन हो जी? मैं हरों दादा। अंदर आओ। नमस्कार, नमस्कार, नमस्कार। नमस्कार। तुम कोन हरो? काकर करा हस? मैं ठाकुर के पास आए हूँ दादा। त तोला कइसन अस लगत हे? ठाकुर हरो। त कइसे? नमस्कार ठाकुर जी। नमस्कार, नमस्कार। काबर आए हस? मैं कर्जा ले बर आए हूँ दादा। कर्जा ले बर? हव दादा। कहीं पकड़ लाए हस? काला लानहूँ दादा, एक ठन खोली हे, अउ एक ठन डोली हे। ए! ये का डोली हे, खोली हे? कहे के मतलब रहे नानचुन कुरिया हे, अउ आधा एकड़ जमीन ओकर पर्चा पट्टा लाए हूँ। अच्छा, ठीक हे, ठीक हे, ठीक हे। अच्छा, पेन लाए हस? मैं तो पढ़े नहीं हूँ जी। पेन मोर कर हवे। ले लिखो, लिखो, त लिखो। पेन ला त निकालन दे। लिखो च लिखो। पेन अइसे। हाँ, ले लिखो, लिखो, लिखो। अच्छा, ठीक हे। का नाम हे? मोर नाम हे गरीब दास। मोर नाम हे गरीब दास। बाप का नाम? अमीर दास। अमीर दास। दाई का नाम? दाई के मत लिखो जी, दाई के मत लिखो। दाई के मत लिखो जी, दाई के मत लिखो। कतिक लगही? मात्र 20,000 रुपया लगही मोला। मात्र 20,000 रुपया लगही मोला। कब पटाबे? मैं पैसा ला 2 महीना के अंदर अंदर बिल्कुल पटा दूहूँ भाई। मैं पैसा ला 2 महीना के अंदर अंदर बिल्कुल पटा दूहूँ भाई। दस्तखत करो। मैं तो पढ़े नहीं जी, ठेंगवा वाले दे। मैं तो पढ़े नहीं हूँ जी, ठेंगवा वाले में दे। चपके के हावे? लगाओ, लगाओ। हावे मोर करा। एक काम करो। बताओ। अंदर में मुनीम बइठे हे। मुनीम अंदर में बइठे हे। अंदर में मुनीम बइठे हे, बोलो मालिक बुला रहा है। जाओ तुम। जल्दी जाओ। राम राम मुनीम जी, राम राम। अरे, कौन है ये बुढ़ऊ? कौन नौकर, कौन मालिक दिखाई नहीं देता क्या? अरे ओ मुनीम। हाँ मालिक। ये बुढ़ऊ कौन है रे? कर्जा लेने वाला मालिक। ओ, कर्जा लेने वाले। कर्जा लेने या वाले। फिर अब फंस गए एक मुर्गे अपने जाल में। ना बोलता है रे। 20,000 मालिक। सिर्फ 20,000? 20,000। अरे 20,000 क्या रे मुनीम, उसे जितना चाहिए उतना दे दे। कते कते ल धरंव, कते कते ल धरंव? ए! अब ते कइसे करत हस? बीनत रहेंव दादा। बीनत रहेंव दादा। आहे कर्जा ले बर पैसा बीनत हे। अच्छा, पैसा गिने बर आथे? नहीं आय दादा, अतिक पैसा देखे नहीं हमें कभू। पैसा कइसे गिने जाथे, मैं बतात हूँ। ले गिनो, गिनो, गिनो। पैसा गिनने के पहले ऐसे चाटना पड़ता है। ले चाटो, चाटो, तब चाटो। सट सट फिर गिनाता है। ले चाटो। 1, 2, 3, 5, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 20,000। हो गए 20,000। 20,000। राम राम मुनीम जी, राम राम। अब कब पटाबे? मैं पैसा ल बिल्कुल 2 महीना के अंदर अंदर पटा दूहूँ भाई। एक दिन देरी नहीं होना चाहिए। एको दिन देरी नहीं होन देंव जी। अगर एक दिन देरी होगे तब? बिल्कुल नहीं होन देंव भाई। जइसने दे बर जानथन, वइसने ले बर जानथन। हाँ मुनीम जी, बिल्कुल देरी नहीं होन देंव जी। ठीक है, ठीक है। हाँ, हाँ। राम राम, राम राम, राम। मालिक। हाँ मुनीम। 20,000 दे देंव। 20,000 तो दे दिए हो रे। हाँ मालिक। लेकिन उसके बदले में कुछ है ना मालिक, गरीब दास के एक खोली और एक खेत के पर्चा। ओ, पर्चा अपने कब्जे में है। हाँ मालिक। तो फिर ऐसे ऐसे हम पूरे छत्तीसगढ़ को खोखला बनाएंगे रे। खोखला बना देंगे मालिक। देखो रे, दूसरा गिराहक देखो रे। ठीक है मालिक, चलो मालिक। चलो फिर। देख ले ओ दीदी, जोड़ी मोर निचा टूट गई ओ। देख ले ओ दीदी, जोड़ी मोर निचा टूट गई ओ। बेरा होगे हवे अब ले सुत के उठे नहीं हे। बेरा होगे हवे अब ले सुत के उठे नहीं हे। नीचर एक बार बुधिया हे ओ दीदी। प्रकाश से माँ, हाँ। ये दे पैसा। पइसा लाने रहेंव। अई कतिक लाय हस यार? 20,000 लाय हंव। हाँ। फेर लइका मन कहाँ चल दिस ओ? अई लइका मन अपन महाप्रसाद सन गोठियाथे, बुला जल्दी वो। ए प्रकाश रे, ए बेटा आकाश। आगेस ददा। कहाँ गे रहेव जी? पाँव परत ददा, पाँव परत गा। खुशी रहा, खुशी रहा। ए, पइसा ल गन तो रे, मोर बाप जनम देखे नइ हों, अतिक पइसा ल देखे नइ हों रे। गन तो रे, गन तो रे। कभू नइ देखे हस गा? मांगे हंव 20,000, फेर गने नइ हों, गने नइ आय रे मोला रे। अइसे? गन बेटा, गन रे, गन रे। रहा ना, गनत हंव। ले गन बेटा। अब्बड़ अकन हे ददा। अब्बड़ अकन हे? हाँ। कतिक अब्बड़ अकन रे? अब्बड़ अकन तो हे गा। एकरे पढ़े जा रे कहूँ तो बाटी खेले जाथे ते। तोला गने नइ आय। गन बेटा। ए बाबूजी। काय रे? ए एकदम बड़े जान बाढ़ गे, रेमटा ल पइसा गने नइ आय। रेमटा तो रेमटा कथे गा। आरुग अड़हा रे, अरे गन बेटा, गन रे, गन रे, गन रे। बने गन बेटा, ये दे। ये कइसे गनत, सटासट गनत हे, ये दे। ये दे। 20,000 हे बाबूजी। ये दे, ये हरे लइका। हाँ, मैं तो नो हरों लइका। अरे तहूँ हवस रे, ये पइसा ल बांट दे वो। एला 10,000 दे दे, एला 5,000 दे दे, अउ बांचही तेला मोला दे दे। ये दे बेटा 10,000 ते गा। हाँ मोर माँ। अउ ये दे बेटा 5,000 ते। हाँ दाई। अउ ये दे सियान ल ते रखे रह वो। हाँ, हाँ। सुनत हो बेटा। हाँ मोर माँ। आज तुमला छोटे ले बड़े कर डरे हों गा। जइसन भी बनिस बनी भूती कमा के तुमला पढ़ा लिखा डरे हों बेटा। लेकिन आज तक के तुमला कमाए बर काकरो घर नइ भेजे हों गा। नइ भेजे मोर माँ। लेकिन आज हमर घर के गरीबी स्थिति ल देख के तैं नागपुर शहर कमाए बर जा। दाई। मत रो दाई। तैं अइसे रोबे त हम दोनों भाई नइ हाँ, दाई। बेटा। हाँ, दाई। आज तुमन परदेस जाए बर जात हो बेटा। अपन रस्ता में आहू, अपन रस्ता में जाहू बेटा। हाँ, मोर माँ। ये दुनिया के नजरिया बहुत खराब हे बेटा। ये दुनिया के नजरिया ले बच जाओ रे। अइसे मत रो मोर माँ। बेटा, आज तुमन परदेस जात हो बेटा। लागे झन काकरो। मयारू बेटा हो, धूल लगे झन ककरो नजर। धूल लगे झन ककरो नजर। लागे झन ककरो नजर, दुलरवा बेटा हो। धूल लगे झन ककरो नजर। धूल लगे झन ककरो नजर। धूल लगे झन ककरो नजर। देखो बेटा हो, तुम परदेस जाए बर जाथो बेटा हो, एक गरीब बाप गरीबिन महतारी के सुरता ल कभू झन भुलाव बेटा हो। हाँ बाबूजी। एक बात अउ हे, जइसे मोर सियान ह मोला माला पहिना रिहिस हे, ओ माला ला मैं आज तुमला पहिनात हूँ। एक ठन माला ला तैं पहिन ले बेटा, एक ठन माला ला तैं पहिन ले। तैं नागपुर कमाए जात हस, तैं रायपुर पुलिस भर्ती में जात हस, सुख दुख में अगर बिछड़ जाहू, छूट जाहू, ते माला ल तू पहचान रहे मोर भाई कहिके चिन्ह डारहू बेटा हो। सुनत हस बड़े भैया? हाँ, मोर छोटे भाई। आज तो तैं पुलिस भर्ती में रायपुर शहर जात हस भैया, अउ मैं कमाए खाए बर नागपुर शहर जात हूँ भैया। भैया, यदि दूनों झन के संकट में मुसीबत में मिल जबो, त ये माला ला देख के पहचान लेबे, इही मोर छोटे भाई हरे कहिके भैया। देख छोटे भाई। हाँ भैया। तैं तो परदेस कमाए बर जात हस छोटे भाई। हाँ भैया। अउ मैं रायपुर पुलिस भर्ती में जात हूँ छोटे भाई। हाँ भैया। तहूँ ये माला ला पहचान ले छोटे भाई। हाँ भैया। हाँ भाई, गले लग जा छोटे भाई। हाँ बड़े भैया। बेटा, आज गरीबिन महतारी गरीब बाप के सामने में ये राम लक्ष्मण जइसे गला लगत हो बेटा। ये राम लक्ष्मण जइसे नाता ला तुमन जिंदगी भर निभाओ। जात हन दाई। जात हन जा माँ। मोर मयारू, जा रे मोर गरीबिन के लाल। छोटे भाई। हाँ भैया। माँ तो किहिस कि अपन रस्ता जहू, अपन रस्ता आहू कहिके छोटे भाई। हाँ भैया। चल छोटे भाई, आज हमन गांव ला छोड़ के हमन शहर जाबो भैया। चल शहर जाबो रे भाई। चल शहर जाबो गा भैया, गाँव ला छोड़ के शहर जाबो। चल शहर जाबो रे भाई, गाँव ला छोड़ के शहर जाबो। छोड़ के गाँव शहर डहर, छोड़ के गाँव शहर डहर, गंगा, गंगा, गंगा रे, मोर गँवई गंगा ए, मोर गँवई गंगा ए, मोर गँवई गंगा ए, मोर गँवई गंगा ए, मोर गँवई गंगा ए। लइका मन परदेस चल दिन, घर में हमन असने रोत रबो त हमर जिनगी चलने वाला नहीं है। हमला कोई उपाय सोचना है भाई, उपाय सोचना है। सुना सिया। हाँ, हाँ। आज मोर राम लक्ष्मण जैसे बेटा मन कमाए बर परदेस जात हे सिया। हाँ, हाँ, हाँ। आज माँ के ममता कलप जाथे हो। सही बात है, लेकिन धीरज धरना पड़ी भाई, धीरज धरना पड़ी। आज मैं सिया। हाँ, हाँ। ये दुख ला धर के बैठ रबो त हमर जिंदगी हर नहीं चले। बिल्कुल नहीं चले। ठीक है सिया। हाँ, हाँ। ये दाई ददा घर के पानी में कमाए बर महूँ जात हँव। ले जा, काकरो महूँ जात हँव, आय। ले जा। सिया, मैं जात हँव। चलो दोस्तों, आज हमारी बहन हायर सेकेंडरी का रिजल्ट लाने गई है। देखते हैं उसका रिजल्ट क्या निकलते हैं। प्रणाम भैया। खुश रहो मेरी बहना। और बहना। हाँ भैया। तुम्हारा रिजल्ट का क्या हुई मेरी बहना? भैया, मैं तो फर्स्ट डिवीजन से पास हो गई। ओ, फर्स्ट डिवीजन से पास हो गई मेरी बहना। हाँ भैया। और बहना। हाँ भैया। आगे कहाँ पढ़ाई करने का इरादा है मेरी बहना? भैया, मैं तो आगे की पढ़ाई रायपुर में करना चाहती हूँ। ओ, रायपुर। हाँ भैया। अरे। मेरी बहना, रायपुर तो क्या, तुम्हें तो हम विदेश में पढ़ाना चाहेंगे बहना। विदेश में? फिर मैं तो विदेश जाके पढ़ाई करूंगी। अच्छा। हाँ भैया। चलो मेरी बहना, जल्दी चलते हैं बहना। चलिए भैया, मुझे आज ही एडमिशन करवा दीजिएगा। चलो, चलो फिर। चलिए भैया। चलो। ये पेंदा कोड़ो में कोन कोन कर्जा ले हो? सब ला मालूम है ना? जेकर जेकर कर्जा ले हो, तेकर नाम पुकारहूँ। अभी सब अपन अपन पैसा पटा देना, ठीक है? ये मंजू कोमरे महिला पंच 80,000 निकाले हे, बिहने खोत ले बराबर पटा देना। अउ रमेश हिडामे उप सरपंच, ये 90,000 निकाले हे। देख भाई रमेश हिडामे उप सरपंच, मैं तुम्हार घर तंगाए बर नी जाऊं। हाँ, अब ये दयाराम साहू, कहाँ हे? डोकरा होत हे, फेर कर्जा नी डर्रात हे। बिहने खोत ले सबके कर्जा पटना चाहिए। अउ ये गरीब दास 20,000, कुल मिला कतिक हो गे? धन बराबर धन, ऋण बराबर ऋण, हासिल आया जीरो। कुल मिला के 20,000। अब चलना चाहिए, पूरा हिसाब मालिक ला बताना है। और मुनीम। हाँ मालिक। हिसाब हो गया रे? पूरा हिसाब हो गया मालिक। हो गया? फेर एक झन के बचे हे। किसका रे? वो गरीब दास। ओ, गरीब दास का। उसने 2 महीना का वादा किया था क्या रे? 15 दिन ऊपर हो गए मालिक। कैसा, 15 दिन ज्यादा हो गया रे? हाँ मालिक। फिर चल के देखना चाहिए गरीब दास के यहाँ। चलो मालिक। चलो फिर जल्दी। चलो जल्दी। ये मकान हरे, लिखा हे ओदे। अच्छा, यही मकान है बुढ़ऊ का। फिर जल्दी आवाज लगाओ रे। ए गरीबदास। कोन हो दादा? वाह। गरीबदास। राम राम मुनीम जी, राम राम, राम राम, राम राम। कैसे आहो? हम रेंगत हन। कैसे खियाल भुला गे? जान डरे हों, जान डरे हों, तुम कर्जा वसूल करे बर आहो। तब कैसन अस लगत हे? मैं कहे रहेंव मुनीम जी पैसा 2 महीना में पटा देहूं कहिके, लेकिन मोर कहीं पैसा के जुगाड़ हो नहीं पात हे मोला। 1 महीना का समय देते का कहत रहेंव मुनीम जी। 1 महीना का समय? हाँ मुनीम जी। 15 दिन ऐसे ऊपर हो गए। हाँ मुनीम जी। तब ले तोर मन नहीं माने? का करे, पैसा नहीं है मुनीम जी। 1 महीना का समय चाहिए? भाई, हाँ। जा मालिक करा जा। मालिक घलो आहे? मालिक आहे। जात हूँ दादा। नमस्कार ठाकुर जी, नमस्कार। क्यों बुढ़ऊ, हमारा कर्जा का कोई ख्याल है कि नहीं रे? ख्याल है ठाकुर जी, लेकिन मोर कहीं पैसा नहीं ठाकुर जी, मोला 1 महीना का समय देते का? अच्छा, 1 महीना? अरे बुढ़ऊ, तू 1 महीना समय मांग रहा है, तुझे तो 1 महीना तो क्या, तुझे तो 1 मिनट का समय नहीं दूंगा रे। तुम ऐसे मत कहो ठाकुर जी, मोला समय दो ठाकुर जी। नहीं बुढ़ऊ नहीं, हम समय देने वाले में से इंसान नहीं है। आज हम कर्जा लेने आए हैं तो कर्जा लेंगे। ठाकुर जी, मैं तुम्हारे पाँव परँव ठाकुर। अरे, आ बेवकूफ, मेरा तो छूटा बेवकूफ। आज हम कर्जा लेने आए बेटा, तो कर्जा लेकर जाएंगे। लाओ हमारा 20,000। अरे ठाकुर जी, मोला क्षमा करो ठाकुर जी। हम क्षमा करने वाले वास्ते में इंसान नहीं है रे। हमें 20,000 चाहिए, चाहिए ये ले। अरे ओ मुनीम। हाँ मालिक। ये औरत कौन है रे? पता लगाना पड़ेगा मालिक। जल्दी पता लगाओ रे। ए गरीबदास, खड़े हो। काय मुनीम जी? खड़े हो। ये कौन है? मोर पत्नी मुनीम जी। मालिक। हाँ रे मुनीम। गरीबदास की पत्नी मालिक। ओ, गरीबदास की पत्नी। अरे इसका घूंघट उठाकर देखूं। देखो। कैसी है? देखो मालिक। वाह। देखो, अति सुंदर, अति सुंदर। अरे जी तो चाहता है कि इसे अपने पटरानी बना लूं। बना लो मालिक, बना लो। अरे ओ बुढ़ऊ। काय ठाकुर जी? अरे हम तुम्हारा कर्ज माफ कर सकते हैं रे। मोर कर्जा माफ कर देहू। कर्जा माफ। कतेक दयालु सरकार है। भगवान है। भगवान मोर बर भाई। लेकिन एक शर्त है बुढ़ऊ। का शर्त ठाकुर जी? तुम्हारी ये पत्नी है ना, उसे हमारे हाथों सौंपना होगा रे। भले मोर जान चले ठाकुर, मोर पत्नी तुम्हारे हवाले करे से। अच्छा। वाह दाऊ जी वाह। ए, तू भाजा सुंदरिया। आज तोला तोर धन दोगानी के अतका घमंड हो गे दाऊ जी। अच्छा। तोरे जैसे अभिमानी राजा रावण रहिस दाऊ जी। ओहो। जेकर घर में सोन के लंका रहिस दाऊ जी। हाँ, हाँ, हाँ। ऐसे समय आइस, ओकर घर में डीह में दिया। ये बुढ़िया, बहुत जबान चला रही है रे। तैं नारी नारी कहिके तड़फत हस दाऊ जी। तैं नारी के महिमा ला नहीं जाने हस दाऊ जी। अच्छा। नारी नारी मत कह दाऊ जी। ओहो। नारी नरक की खान। वाह बुढ़िया वाह। नारी से नर होथे दाऊ जी। ओ मौलाना सबका। ए, चुप हो जा। अरे पर नारी पर सुंदरी और माटी लगाए अंग। अरे रावण जैसे तो पापी तर गए, वो भी पर नारी के। अरे, क्या बोले इसे रे? बचाओ! बाप रे, बाप रे। क्या बोले? बचाओ, बचाओ। क्षमा करो ठाकुर जी। पैसा। तुझे क्षमा कर दे। हाँ, ठाकुर जी। फिर हमारा 20,000 का क्या रे? हम तो आज 20,000 लेने आए हैं बेटा। मोला समय दो ठाकुर जी, मोला क्षमा करो ठाकुर जी। जान दे दूंगा, पत्नी नहीं। पत्नी नहीं दूंगा। पत्नी नहीं देगा, पत्नी नहीं देगा। आज तो हम कर्जा लेने आए हैं रे, कर्जा लेकर जाएंगे या तुम्हारे पत्नी को? तुझे क्षमा कर दूं, जान दे दूंगा। पत्नी नहीं। पत्नी नहीं दूंगा। देखो बुढ़ऊ को देखो, जान सस्ते में मिल गया है, जान सस्ते में। तो फिर अपनी जान देने के लिए तैयार हो जाओ। जान दे दूंगा, पत्नी नहीं दूंगा। क्या बोल रहा था भाऊ? जान दे दूंगा, पत्नी नहीं। पत्नी नहीं दूंगा। तो फिर अपनी जान देने के लिए तैयार हो जा बुढ़ऊ तू। अइसे मोर परिवार के काकर नजर लग गे मोर माँ। बेटा, आज ठाकुर रंजीत सिंह मोला खंभा में बांध दे बेटा। आज तोर बाबूजी के बाबूजी के अइसे हाल करने वाला कोन हे मोर माँ? माँ, बेटा। बाबूजी के अइसे हाल करने वाला कोन हे मोर माँ? बेटा, तोर बाबूजी के हत्यारा ठाकुर रंजीत सिंह। माँ, मोर बाबूजी के खून के कतरा के कसम हे मोर माँ कि मैं ठाकुर रंजीत सिंह के बदला लेके रहूं मोर माँ। बेटा, आज तो तोर बाबू के जान ला पापी हत्यारा ले डरिस बेटा। अउ तैं काल के मुंह में जाके मर जा। नहीं, नहीं। माँ, तोर एक एक बूंद आंसू के कसम हे मोर माँ कि मैं ठाकुर रंजीत सिंह के बदला लेके रहूं मोर माँ। तैं पापी के बदला ले बर जाहूं कथस का? तोर गरीबिन महतारी रो रो के प्राण त्याग। नहीं, मोर माँ, नहीं। मोर सहारा तो तेंच हस मोर माँ। पति देव, आज दुनिया में मोला छोड़ के चल दे जोड़ी। माटी के ओढ़ना गबो। माटी के चटना। माटी के करे दे सिंगार। ये मोर बबा, माटी के करे दे सिंगार। ते कइसे उड़ाए रे मैना, ये पिंजरा ला पैरी बना के कइसे उड़ाए ना, ते कइसे उड़ाए रे मैना, ये पिंजरा ला पैरी बना के कइसे उड़ाए ना, ये पिंजरा ला पैरी बना के कइसे उड़ाए ना, ये पिंजरा ला पैरी बना के कइसे उड़ाए ना, ये पिंजरा ला पैरी बना के कइसे उड़ाए ना, ये पिंजरा ला पैरी बना के कइसे उड़ाए ना, तैं कइसे उड़ाए मैना, ये पिंजरा ला पैरी बना के कइसे उड़ाए ना, तैं कइसे उड़ाए। डहर ले उड़ाए रे, कौन डहर ले उड़ाए? ये पिंजरा के नौ दरवाजा, कौन डहर ले उड़ाए रे, कौन डहर ले उड़ाए? अब आहूँ कब जाहूँ कहिके, काबर मोला नहीं बताए रे, काबर मोला नहीं बताए? कब आहूँ कब जाहूँ कहिके, काबर मोला नहीं बताए रे, काबर मोला नहीं बताए? मोला कोन भरमाए रे मैना, ये पिंजरा ला बैरी बना के कैसे उड़ाए ना, मोला कैसे उड़ाए मैना, ये पिंजरा ला बैरी बना के कैसे उड़ाए ना। का लेके तैं आए जगत में, का लेके तैं जाए रे, का लेके तैं जावे, का लेके तैं आए जगत में, का लेके तैं जावे रे, का लेके तैं जावे। मुट्ठी बांध के आए जगत में, हाथ पसारे जाबे रे, हाथ पसारे जाबे। मुट्ठी बांध के आए जगत में, हाथ पसारे जाबे रे, हाथ पसारे जाबे। तैं कैसे बनाए रे मैना, ये पिंजरा ला बैरी बना के कैसे उड़ाए ना। तोला कोन भरमाए रे सुअना, ये पिंजरा ला बैरी बना के कैसे उड़ाए ना, कैसे उड़ाए रे मैना, ये पिंजरा ला बैरी बना के कैसे उड़ाए ना, ये पिंजरा ला बैरी बना के कैसे उड़ाए तैं हा, कैसे उड़ाए ना, ये पिंजरा ला बैरी बना के कैसे उड़ाए रे मैना, कैसे उड़ाए तैं हा, तैं कोन भरमाए रे मैना, ये पिंजरा ला बैरी बना के कैसे उड़ाए ना, तोला कोन भरमाए रे सुअना, ये पिंजरा ला बैरी बना के कैसे उड़ाए ना, तैं कैसे उड़ाए रे मैना, ये पिंजरा ला बैरी बना के कैसे उड़ाए ना। बेटी, आज तो तोर बाबू के जान ला पापी हत्यारा हर ले डरिस बेटी, लेकिन ये गरीबी दुनिया में काकर मुंह ला देख के जी। ये सरपंच बाबू हस का गा? अरे आकाश बाबू। अरे मैं आकाश बोलत हूँ गा। अरे बैठ बेटा, आ बैठ। अरे कोई चिट्ठी वगैरह आहे का गा? अरे अभी मैं तोर कर जवे रहेंव बाबू, पोस्टमैन मोर कर आइस, मोला कथे मोर जाए के टेम नहीं हे जी, ये चिट्ठी ल तैं दे देबे अइसे किहिस। पता नहीं ये चिट्ठी में का लिखा हे, मैं खोल के नहीं देखे, ये खोल के देख ले। ये सरपंच बाबू। काय बेटा? मैं रायपुर गे रहेंव ना पुलिस भर्ती में ना। हाँ, हाँ। वहां से ज्वाइन लेटर करके आहे गा। बहुत बढ़िया बेटा। यार, मैं पुलिस में हाँ लग गया हूँ मैं, हाँ। देख बाबू, मोर आशीर्वाद हे, तन मन धन से ड्यूटी करबे अउ ईमानदारी से ड्यूटी करबे। चल, मैं चलता हूँ फिर ना। हाँ, चल, ठीक हे। माँ। माँ। बेटा आकाश। अपन हाल ला ते का बना डरे हस मोर माँ? बेटा, आज गरीबिन के किस्मत में दुख ही दुख लिखाय गा। बात तो ते सही कहत हस मोर माँ, हमर के तो दुख के बहुत बड़े पहाड़ टूट गे हे मोर माँ। लेकिन माँ, एक ठन छोटे से खुशी आहे मोर माँ। बेटा, आज गरीबिन के किस्मत में कौन सा खुशी आगे बेटा? वही गरीबी के खातिर, वही पैसा के खातिर आज मोर बाबूजी के हत्या होगे मोर माँ। लेकिन माँ, आज मैं तोर आशीर्वाद से, आज मैं पुलिस में लग गेंव मोर माँ। आज ते कथस बेटा, पैसा के नाम लेके मोर बाबू के जान चले गे, मांगत हाँ, मोर माँ। अउ कथस ते वही पैसा के पुलिस के नौकरी लगे हो कथस। ऐसे मत रो मोर माँ। बेटा, जा बेटा, अब तो तैं देश के रक्षक पुलिस ऑफिसर बन गेव कथस बेटा। तोर बाबू के जान के परवाह ला मत करबे आकाश, लेकिन ये दाई ददा भाई बहिनी के जान ला बचा लेबे। नहीं मोर माँ, नहीं। देख मोर माँ, जाए बर तो जात हों मोर माँ, लेकिन ते अपन सेहत के ते ख्याल रखबे मोर माँ। जा बेटा, तोर गरीबिन महतारी तो टेरोटी ले नहीं रवा का। जा बेटा, ये माँ के ममता तोला जियत भर साथ दिही। मैं जात हों मोर माँ। जा बेटा, जा मोर मयारू। अरे ओ मुनीम, हाँ मालिक। आज हमारा महल एकदम कैसा सूना सूना लग रहा है रे। सूना सूना लगत हे मालिक। अरे, हमें एकदम बोर सा लग रहा है रे। तो कैसे करना चाहिए हमारा मालिक? मन कर रहा है कि आज बगिया की ओर घूमने चले रे। बगीचा जाना है? बगीचा रे। वैसन में चलो मालिक, चलो मुनीम, चलते हैं बगिया की ओर। चल मालिक। चलो। फुलवा सन लागे रे नारी, या झूमे रे, या झूमे रे, आए सजन मोरे, मन के निरौली मोरा, हरियर रामा मोर। मालिक। हाँ मुनीम। आज तो बगीचा अलगे लगत हे मालिक। बहुत ही हरा भरा नजर आ रहा है रे। जोरदार मालिक। हाँ रे मुनीम, लेकिन ये कौन सा पेड़ है मुनीम? ये संतरा मालिक, संतरा। ओ, संतरे का पेड़ है। देख न मालिक, कतना पाके हे लाले लाल। हाँ रे, लेकिन कितना ट्रक माल निकल जाएगा मुनीम? 10 ट्रक संतरा निकल। ओ, 10 ट्रक अपना संतरा निकल जाएगा। वाह, देख, केरा मन ला देख। अच्छा, केला भी लगाए हो बगीचा में? ये लंबा लंबा खाम उतरे हे मालिक। अच्छा, फिर केला कितना निकल जाएगा रे? पांच ट्रक निकलही मालिक। पांच ट्रक अपना केला हो गया रे। हाँ, अउ लिमाऊ मन तो कोचर गे हे मालिक। अरे, बेवकूफ, ये कोचर गया क्या होता है रे? मने अइला गे हे। पानी डालते हो फिर नहीं रे? काली तो डारे रहेंव मालिक। फिर कैसा कम नजर आ रहा है रे? तब ले चार ट्रक लिमाऊ निकलही मालिक। ओ, चार ट्रक अपना नींबू निकल जाएगा। 19 ट्रक माल हे मालिक। कुल 19 हो गया रे। 19। ये तो अपना पहला बगीचा का हो गया रे मुनीम। हाँ मालिक। अरे, दूसरा बगीचा में जाके देखो, वहाँ माल कितना निकलता है। अकेला जाना है मालिक? हाँ रे, क्योंकि मुझे थोड़ा थकावट सा महसूस होने लगा है। ठीक है। मैं थोड़ा देर यहाँ आराम करता हूँ, तुम फौरन जाओ उस बगीचे में और वहाँ कितना माल निकलता है वो टोटल लगा के आना। मैं अभी निकलत हूँ मालिक। ठीक है? हाँ मालिक। जल्दी निकलो फिर। हाँ मालिक। वाह परमात्मा, आज ते मोला कोन से रास्ता में ला के छोड़ देस प्रभु। आज मैं कमाए खाए बर नागपुर शहर निकले रहेंव, आधा बीच में गेंव, मोर पैसा कौड़ी कपड़ा लत्ता सब चोरी हो गे परमात्मा। आखिर में जांव ते जांव कहाँ? आखिर का करों संगवारी हो, इही मझनिया घाम ले ये बगीचा के छांव म सुरता लेथों। संझा होते कोनो अपन दूसर रास्ता देख लूहूं। ये बगीचा म कोई चोर खुसरे तइसे लगत हे। आहा, अइसन में नहीं बने, पहली चोर के पता लगाना है, तभे वापस जाना है। कहाँ रे? ए, कोन हस भैया? मारत काबर हस भैया? ए, भैया मत बोल। त का कहों जी? ए, जी मत बोल। त का कहों? ये बगीचा मालिक के मुनीम। हाँ मुनीम भैया। अउ ये काबर चोरी काय हरे? मुनीम भैया, ये मोर चिरहा फटहा कपड़ा हरे मुनीम भैया। अउ संतरा धरे हस का? नहीं भैया। हाँ, नहीं है। मुनीम भैया, ते कहाथस भैया बगीचा में चोरी करे बर आए होही कहिके, लेकिन चोरी करे बर नहीं आए हों मुनीम भैया। चोरी करे बर नहीं आए ते बगीचा में आए काबर ते? मुनीम भैया, जब मैं कमाए खाए बर नागपुर शहर निकले रहेंव मुनीम भैया, आधा बीच में पहुंचेंव, मोर पूरा पैसा कौड़ी कपड़ा लत्ता सब चोरी हो गे मुनीम भैया। आज मैं काम के खोज में इही गांव के गली गली भटकत हों मुनीम भैया। यदि मोला कोई डाहर ले छोटे मोटे काम मिल जतिस ना, त बड़ा अच्छा होतिस मुनीम भैया। अच्छा, त ते काम खोजत हस? हाँ मुनीम भैया। काम कर लेबे? हाँ भैया। बराबर काम करबे ना? करहूँ भैया। अगर काम कर लेबे, तोला काम मिल जाही। मिल जाही भैया। हाँ। अरे चल ना, मोरे मालिक करा कतरो अइसे काम पड़े हे। हाँ मुनीम भैया। फेर तोर नाम पता सब मोला बता। वाह मुनीम भैया, ते मोर नाम पता ला पूछथस, मोला तो मोर पता के कोई ठिकाना नहीं है मुनीम भैया, लेकिन मोर नाम ला पूछथस ना, मोर नाम प्रकाश है मुनीम भैया। प्रकाश? हाँ मुनीम भैया। चल मोर संग में, तोला भी काम मिल जाही। हाँ भैया। चल। चल भैया। मालिक के पाँव पर। पाँव परत हों मालिक। अरे कोन हरे मुनीम ये लड़का रे? मालिक, जब दूसरा बगीचा में गेंव मालिक, त आमा छइहां में रोवत रोवत पड़े रहिसे मालिक। ओ, रोते बिलखते पड़ा था। हाँ, मालिक। लगता है ये बच्चा अनाथ है रे। अनाथे हवे मालिक। लेकिन इसे हमारे तक लाया क्यों रे? एला काम के जरूरत पड़े हे मालिक। ओ, काम के जरूरत पड़ा इसे। हाँ मालिक। हाँ रे, क्योंकि अभी अपना कारोबार ही बहुत बढ़ चुका है रे। एकदम मालिक। तुम भी अकेले हो जाते हो काम करने के लिए, क्यों ना इसे नौकर के बतौर रख लिया जाए रे। वाह मालिक, बहुत जोरदार हो गे मालिक। ठीक है ना? हाँ मालिक। लेकिन इसका नाव गाँव पता पूछ लिए? पूरा पूछ डरेंव मालिक। पूरा पता मिल गया ना? हाँ मालिक। क्या नाम है रे इसका फिर? प्रकाश। ओ, प्रकाश नाम है। हाँ मालिक। चलो कोई बात नहीं, फिर चलते हैं महल की ओर रे। चलो मालिक। चलो जल्दी। चल। काम मिल गे भैया। काम मिल गे। हाँ भैया। हाँ, चल। चल भैया। ओहो, अतिक बड़ घर जी। त मारेच पीटे वाला हस। त घर कबे? त एला घर नहीं कहे? त ए घर टाइप के लगत हे। त एला का कथे त जी? अरे, ये तो महल हे रे। अरे? त बिल्डिंग। इहा बिल्डिंग हरे जी? देख, सिलाप कइसे ढला हे। त इहाँ के सिलाप ह का के हरे जी? हैं? सिलाप ह का के हरे? पाल के हरे। कते पाल परदा के सिलाप करत हो यार? अरे, अभी हमन चालू करे हन। कइसे जी? एकदम सहूलियत। कइसे त? सांझ ले ढाल, हाँ, हाँ। अब बिहने ले निकाल। बड़ा अच्छा सिलाप सोचे हो जी। हाँ जी। मैं रेती गिट्टी सीमेंट के सिलाप सुने रहे हों। वो अब्बड़ मेहनत, 15 दिन ले सेंटरिंग ठोंक। बात तो सही है तो। कोई मतलब नहीं है। हाँ। हाँ। का प्रकाश? हाँ मुनीम भैया। चल तो आराम कर। मुनीम भैया, ते मोला आराम कर कथस मुनीम भैया, लेकिन मुनीम भैया, मैं 2-3 दिन होगे खाए पिए नहीं हों मुनीम भैया, मोर बर खाना के व्यवस्था कर देतेस मुनीम भैया। मैं तुरंत तोर बर भी खाना के व्यवस्था करत हूँ। जल्दी करबे भैया। चल ते आराम कर। ठीक है मुनीम भैया। हाँ। अरे, अरे ओ मुनीम। हाँ मालिक। आज तो हमारी बहन विदेश से वापस आने वाली थी रे। आपके बहन है मालिक? तुम्हें पता नहीं है? मोला तो आज तक के पता नहीं है मालिक। अरे, तुम्हें पता भी कैसे चलेगा? वो तो छोटी सी थी ना, तब से वो विदेश में पढ़ाई करने गई है। अच्छा, वही बात नहीं जानो मालिक। हाँ, हाँ। तो फिर आप बस स्टेशन चले जाओ, वहाँ का बस में देखना हमारे बहन लाखों में एक है रे, लाखों में एक। बड़ा मुश्किल मुश्किल काम बताथो मालिक, मैं ओला देखे नहीं हूँ, तब पहचानहूँ कैसे? मैं क्या बोल रहा हूँ, लाखों में एक है, बोलो ना, लाखों में एक। समझ गया, समझ गया, मने ठक ठक ले मुंडी होही। ये मुंडी क्या होता है रे? बिना चुंदी वाले। इधर आ रे बेवकूफ। हैं? वैसी बात नहीं है रे। हाँ। वो तो विश्व सुंदरी है, विश्व सुंदरी रे। अच्छा, मने एकदम फक फक ले पंडरी। ये हुई ना बात। ठीक है मालिक। तो फिर आप जल्दी जाओ रे। मैं अभी निकलत हूँ मालिक। Bus station. ठीक है। और हमारे बहन को फौरन लेकर आओ। ठीक है मालिक, मैं अभी निकलत हूँ। जल्दी निकलो फिर। मैं निकला। ओ हो हो हो, ला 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 ला। ओ हो हो हो, ला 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 ला। मैं निकला कटिले के रस्ते में, सड़क पे छोड़ आया, छोड़ आया, छोड़ आया, मैं तुझे दिल छोड़ आया। कैसे बस नहीं आहे का? कति जाना थे? दिन बुड़े के बाद? ठीक है, दिन बुड़े के बाद बस आथे ना, त मैं बस के आत ले इंतजार करहूँ। ओकर बाद छोटे मालकिन आही, बस आही, फिर लेके चलना है। पागल कहीं के, अतिक बड़ी स्टेशन, एकर आँखी फूट गे हो। मोला धक्का मारत रेंगत हे। बाँच के अभी माड़ी कटोरी सटा के दे रहती। मैं किस पे टकरा के गिर गई? ओह, लगता है मुझे इसी ने धक्का दिया। क्यों रे इडियट, स्टूपिड, बदतमीज, बेशरम, जाहिल। इतनी बड़ी बड़ी तुम्हारी आँख है, आँख नहीं दिखती क्या? गलती भी करना नालायक, ऊपर से और मुँह ल मार। भाग बे साले। बेवकूफ, तुम्हें लड़की और लड़का फर्क समझ नहीं आती, कमीना। लड़की लड़का फरक कथे। ए का जाति ए रे? आय, मेरी कमर टूट गई। देखन दे भला। अरे, ये तो टूरी ए रे। हमें जींस पहिरे ते टूरा चे कहा। क्या आइटम बम है रे। लगथे भगवान एला मोरे भेजे। खैर, कोई बात नहीं, अब इसको पटाना है और अपने घर लेके जाना है। फिर मैं तो कैसे पटहूं, मोला तो नहीं आए। मैं अभी तक के कोई पटाएच नहीं हूं। फिर एला कोशिश करना है, पट जाए तो जोरदार देखना चाहिए। अजियो, और मैडम। क्या हुआ? है, थोड़ा कमरा here. क्या बोले? कमरा here. इसको कमरा here नहीं, कम here बोलते हैं। थोड़ा आओ ना, तीर। अजी, क्या हुआ, बताइए ना। वो क्या है ना? हाँ। वो क्या है ना? क्या हो गया? जब से मैं तेरे को देखी हूँ ना, ओहो। हाँ, तब से मेरे को हो रहा है। क्या हो रहा है तुम्हें? तेरे से प्यार। Oh my God! अजी, साइकिल चलाने से पहले उसकी हैंडल को देख लिया करो। आप देख रहे हैं। अजी, साइकिल चलाने से पहले उसकी हैंडल को देख लिया करो। बराबर। और लड़की पटाने से पहले उसकी सैंडल को देख लिया करो, इडियट। अच्छा, टूट गए, नया लेना है। हाँ, हाँ, मोहल्ला का मार्केट चले जाना और मेरे लिए नया वाला खरीद के ले आना। अरे, जितना मोड़ सड़कों में नहीं। अरे जा रे। अरे, जितना मोड़ सड़कों में नहीं, उतना तेरे बालों में है। अरे, जितना रस जलेबी में नहीं, उतना तेरे गालों में है। अरे जा जा, मैं तुम जैसे कुत्तों की मुंह नहीं लगती, बेवकूफ। कोन ला कुत्ता कथे रे? मोला कुत्ता कथे का? का गजब के बोलती है यार। अरे गोरी तेरे प्यार में इतना दिन काटे, अरे गोरी तेरे प्यार में इतना दिन काटे, तैं मोला कुत्ता का कथस, इही पेंदा कोड़ो के बुढ़वा कुकुर तोरे मुंह ला चाटे। अजी और तेरे लफ्ज मेरे, अजी और तेरे लफ्ज मेरे, कौन सी गजल सुनाऊं मैं? हाथ मेरे गाल तेरे, क्या लगाऊं मैं? हाय, अरे मोर पक्का केरा। अरे जा रे। अरे गर्मी के दिन में पीपर तरी और पोंय पोंय बजाय। अरे लाली पिवरी रूपे ला देख के और मोर जीरा ललचाय। गोरी तोर चिच्चू कंदे। जी तो करता है तुम्हारी गला ही दबा दूं बेवकूफ। मैं कहाँ आके फंस गई? मैं तो विदेश में ठीक थी। अपन अलकरहाच कचारथे रे। थोकिन मोला चुहकन दे। तरी तरी मलार चुचुआ। तरी तरी मलार चुचुआ। मैं तुम्हारे आगे हाथ जोड़ती हूँ, प्लीज तुम मेरा पीछा करना छोड़ दो, वरना मैं यहाँ के सारे लड़के को बुलाऊंगी और तुम्हें इतना मार मरवाऊंगी, इतना मार मरवाऊंगी कि तुम्हें अपना शक्ल देखते हुए भी शर्मिंदगी महसूस होगी, बेवकूफ। क्या हुआ? ये जतिक बइठे ते कोन जानथा? कौन है उन लोग? अरे, इही मन तो मोर चाय बंटइया बराती हे। Oh my God, मैं किस पागल के चक्कर में पड़ गई? अरे, थोकिन मोला चुहकन दे। तरी तरी मलार चुचुआए रानी, मजा उड़ाए हो। तरी तरी मलार चुचुआए रानी, मजा उड़ाए हो। गोरिया ना मजा उड़ा। ए! बड़े बड़े आँखी मत देखा बोटर्री। ए, मुझसे बड़ी बड़ी आंखें तुम्हारी है, इडियट। फिर मैं तोर जैसे नहीं देखा। तो तुम मेरा पीछा क्यों कर रहे थे? कौन पासू में है? अरे फिलहाल मैं तुम्हारे पीछे हूँ, लेकिन तुम मेरा पीछा करते करते यहाँ तक आए हो। मैं तोर पीछू कर हाँ, हाँ, तुम ही मेरा पीछा कर रहे थे। अरे कोन में के औकात है तोर? ए, अगर मैं अपनी औकात में आ गई ना तो तुम्हें कहीं का नहीं छोड़ूंगी बेवकूफ। अरे कोन में के अच्छा दिखत है? अरे मैं जैसे भी हूँ बहुत क्यूट हूँ। अरे का क्यूट हस, का क्यूट हस? तो ठीक से बात करना भी नहीं आता, इडियट। तोला बोले ल नहीं आए। अरे तोर से कई अच्छा अच्छा, कई बम बम। अभी चिखली से पेंदा कोड़ो आते तक 50 लड़की ला ऐसे फेंकते आया। ओहो, तुम चिखली से इस गांव आते तक 50 लड़कियों को ऐसे फेंकते आए हो, तो जाओ जाओ उन्हीं के पीछे लगना, मेरे पीछे क्यों आते हो? अरे जाना हट ना, कोन में के अच्छा दिखत है। अरे मैं कैसे मोर काम ला भुला गे हों जी? अरे मोर काम है अपन छोटे मालकिन ज्योति के पता करना। अब कहाँ यहाँ पोथी में भुला। चलना चाहिए भैया, बस आगे होही, मोर मालकिन देखत होही। ओ, मैं भैया को बोली थी कि भैया मेरे लिए एक सहेली और एक सिगरेटी भेज देना करके, यही मेरा सिगरेटी ऐसा लगता है, क्योंकि यही तो मेरा नाम ले रहे हैं। अब मजा चखाती हूँ बेटा तेरा। अजी सुनते हो? लगथे अब पटनेच वाली है। अजी सुनते हो? सुनाओ ना। मैं ना हाँ। तुम्हें जब से देखी हूँ ना, मुझे भी तुमसे प्यार होने लगी है। प्यार होथे त अइसने से ढकेलथे। अरे, तुम्हें तो ठीक से खड़ा भी होना नहीं आता। इधर आओ ना। तब एला पहली च ले नहीं बताते। अरे, मैं तुम्हारा टेस्ट ले रही थी कि तुम मुझसे कितना प्यार करते हो। मैं ना? हाँ। तोर से ना? हाँ। नंगत प्यार करथों। हाँ, हाँ, तुम्हारा प्यार तो मुझे दिख ही रहा है। अच्छा सुनो ना, मैं ना तुम्हें जब से देखी हूँ ना, तुम्हारे साथ तुम्हारे घर जाना चाहती हूँ। त तोला एकदम लउवा परे। हाँ, मुझे बहुत जल्दी है। त मैं तो अभी कोई दूसरा काम में आ हूँ। ओह, मुझे तो लगा था तुम सिर्फ मुझे लेने आए होंगे। ते तो ऑफर में मिले। मैं ऑफर में मिली हूँ। वैसे आज तुम कौन से काम से आए थे? मैं ना? हाँ। मोर छोटे मालकिन ज्योति लेगे बर। तुम्हारी छोटे मालकिन? क्या तुम उसे पहचानते हो? अरे देखे नहीं हो। कैसे पागल हो तुम, उसे जानते भी नहीं, पहचानते भी नहीं और स्टेशन आ गए ले जाने के लिए। अरे बस ले उतरही तहान पूछ लेंगे। कितने लोगों को पूछोगे? अरे सब ला पूछ। सभी को पूछोगे? चलो, मैं इसे कब तक गुमराह में रखूंगी। चल, मैं ही बता देती हूँ। क्या वह विदेश गई थी पढ़ाई करने? बस, बस, बस। ठाकुर रणजीत सिंह की छोटी बहन? अरे इडियट, ठाकुर रणजीत सिंह की छोटी बहन ज्योति तो मैं हूँ। छोटे मालकिन ते हरस? हाँ, हाँ, मैं तुम्हारी छोटे मालकिन ज्योति हूँ। ये आगू ल नहीं बतातिस मिही हरों कहिके। छोटे मालकिन। क्या हो गया? छोटे मालकिन। क्या हुआ? छोटे मालकिन। क्या हो गया बेवकूफ? छोटे मालकिन। माफी कर दे छोटे मालकिन। आया ना ऊँट पहाड़ के नीचे। हाँ। Stand up. काला कथे? अरे बेवकूफ, उठो ना। हाँ। छोटे मालकिन। क्या हुआ? माफी कर दे। मैं तुझे माफ कर दूं? ऐसा हरगिज नहीं हो सकता। मैं तुम्हें कभी माफ नहीं करूंगी, नहीं करूंगी, नहीं करूंगी। त मैं तोला थोड़े जानत ओह, अनजान में किसी भी राह चलते लड़की को ऐसे छेड़ दोगे क्या? हाँ, हाँ। नहीं बोलते हो? मैं तो तुम्हारी सारी करामात भैया को जाके बताऊंगी। अच्छा तो खाई म कूद के मरूंगी। अरे इधर, इधर, ठीक है, ठीक है, मैं तुम्हें माफ किया। हो गया ना माफ? हाँ। चलता। मेरे पर्स उठा के दो ना। मेरा पर्स उठा के दो। कहाँ है? उधर साइड में पड़ी है। ये का पर्स हे रे? या, ये दयाराम का खड़पड़ी, गाय खड़पड़ी। क्या खड़पड़ी बोलते हो, इडियट? का का सामान धरे हे? ओहो, मेरे सामान के साथ क्या करे मुनीम? ये का सामान? ये तो मेरे मेकअप का सामान है। मेकअप का सामान? हाँ, इसे लिपस्टिक बोलते हैं, इसे मैं होठ में लगाती हूँ। अच्छा, ये होठ में लगा? हाँ। मोरो में। ये मेरा सामान है, इसे मैं यूज करती हूँ। मोरो में लाबे। हाँ, ला दूंगी। हाँ, ये दे तोर ढक्कन। ए, वो इसका ढक्कन है बेवकूफ। हाँ, हाँ, ठीक है। ये तोर खड़पड़िया, पर्स, पर्स, पर्स। वो साइड में देख रहे हो? अच्छा, वो बैग? अच्छा, वो वाला। हाँ, जाके पकड़ो उसको। ते नानचुन ला। तुम मेरे नौकर कि मैं तुम्हारी नौकर हूँ? मैं कहीं कहा? जाके पकड़ो फिर उसको। पकड़ा? पकड़ो ना। बेवकूफ। चल। ओ मुनीम, हाँ जी। मैं तो तुम्हारा नाम ही पूछना भूल गई। फोकट चंद चिंगम। ओ my God, किस इडियट ने रखा होगा तुम्हारा नाम? इडियट गाली वाली मत दे। तो क्या, ये भी कोई नाम है? फोकट चंद चिंगम। मेरी कितनी स्वीट नेम है। हाँ। ज्योति। ज्योति। उसका मतलब भी समझते हो? प्रकाश, उजाला। एक एक घाव फूंकहूं त बुझा जा। उसको दीपक बोलते हैं, ज्योति नहीं। चलो फिर। चल। ओ फोकट चंद। अब का हो गया? अरे रास्ता तो बहुत लंबी है, मैं तो जाते जाते परेशान हो जाऊंगी। काई करे कनी सूतना है। अरे वैसी बात नहीं बेवकूफ, मैं यहाँ सोने नहीं, घर जाने आई हूँ। एक आध गाना सुना दो, बोल रही हूँ। वही तो जी, गाना कथस तहाने मोला सोचे ल पड़थे ना। क्यों सोचने पड़ गए? वो छत्तीसगढ़ी में। तुम्हें छत्तीसगढ़ी गाना आती है? मुझे छत्तीसगढ़ी गाना बहुत पसंद है। ऐसे सुनबे? हाँ, मैं सुनूंगी। चल, चल, चलो फिर। अरे कहाँ जाबे वो? अउ नथु के दाई। क्या मैं तुम्हें नथु की मम्मी नजर आती हूँ तुमको? सोचना ना समझना, फट फट देना। और क्या? त मैं तोला कहा? तो यार कौन है? ये तो गाना है। गाना है? हाँ? ओ सॉरी। सॉरी। फिर सुना दो ना। सुना दो ना। चल। चलो फिर। अरे कहाँ जाबे वो? अउ नथु के दाई। अउ खटिया ले गिर परे होगे करे दाई, खटिया ले गिर परे होगे करे दाई। कहाँ जाबे वो नथु के दाई, खटिया ले गिर परे होगे करे दाई, खटिया ले गिर परे होगे करे दाई। ओ प्रणाम भैया। खुश रहो मेरी बहना। और बहना। हाँ भैया। रास्ता में कोई कठिनाई तो नहीं आई मेरी बहना? नहीं भैया, मुझे रास्ते में कोई परेशानी नहीं हुई। भैया, मैं जो छोटी थी ना, तो आप मुझे अपने गोद में उठा के खिलाया करते थे। भैया, मुझे अपने गोद में लीजिए ना। अच्छा, यानी अपनी बहन को बचपना याद आ रही है। हाँ भैया, मुझे बचपन के प्यार याद आ रहा भैया। वाह मेरी बहना, कोई बात नहीं बहना, चले आ जाओ मेरी बहना, मेरे गोदी में बैठ जाओ बहना। अरे ओ मुनीम। ओए। अरे देखो रे, हम कैसा लग रहा है रे। आओ, देखन दे, देखन दे, देखन दे। या, ओहो, मोला बड़ खुशी होगे मालिक। वो तो होगा ही रे। अब खुशी के मारे ना, मोला एक ठन कैमरा लेवन दे। क्या कैमरा? हाँ, एक सेफली। सेफली नहीं, सेल्फी बोलते हैं। हाँ, हाँ, ठीक है। ए, ए, छोटे मालकिन। क्या हुआ? थोड़ा ऐसे चिपक तो। और कितने पास होना है? एकदम चिप चिप ले। ऐसे। अब ना छोटे मालिक, ए, मालकिन, अब मालिक, हाँ, बड़ा जोरदार मालिक। तुम दुनों झन जोरदार डौकी डौका जैसे। अरे बेवकूफ, इतना अच्छे रिश्ते को कुछ भी कुछ बोलता है बेवकूफ। क्या बोल रहा है रे? भाई बहनी जैसे। भाई बहनी जैसे बोलता है। भाई बहनी। इधर आ रे बेवकूफ, अपने जबान संभाल कर रखो मुनीम। संभाले हों, भाई बहनी जैसे। हाँ, अरे हाँ मुनीम, मुझे एक बात अभी याद आ रहा है रे। का बात है मालिक? अरे जो हम माल भेजे थे उसका पैसा अभी तक नहीं आया है रे। 19 ट्रक के मालिक? हाँ रे मुनीम। मोला जावन दे। अरे मालिक। मुनीम रुको रुको, उतना पैसा तू कहाँ ला पाएगा रे? उसके लिए तो मुझे ही जाना पड़ेगा रे। ठीक है मालिक, जाओ मालिक। लेकिन जाने से पहले एक बात समझा दे रहा हूँ मुनीम, घर में कोई प्रकार की लापरवाही नहीं होनी चाहिए। कोई लापरवाही नहीं होय मालिक। ठीक है ना? हाँ, मालिक। हमारे बहन को भी बुलाओ रे। छोटे मालकिन, छोटे मालकिन। क्या हुआ? बुलात हे। कौन बुला रहे हैं? मालिक। अच्छा, भैया बुला रहे हैं। भैया, क्या हो गया? मेरी बहना। हाँ भैया। मैं विदेश जा रहा हूँ बहना, पैसा लाने के लिए। पैसे लाने जा रहे हो भैया? हाँ बहना, तो घर में दो दो नौकर है। हाँ। उसे अच्छे से काम में लगाना, अच्छे से देखभाल करना मेरी बहना। ठीक है भैया, आप उसकी चिंता ना करो, मैं बहुत अच्छे से काम में लूंगी भैया। भैया, आप यहाँ की चिंता ना करो, आप अच्छे से चले जाओ भैया। ठीक है बहना। हाँ भैया, बाय भैया। बाय, टाटा। बाय। किसको बाय बोले बेवकूफ? लगाऊंगी थप्पड़, समझ में आ जाएगी। मालिक ला। तो मालिक तो उधर चले गए ना, इधर आओ पहले। तोला खड़े के इधर आओ। अभी भैया किसके बारे में बात कर रहे थे? एक झन अउ हे। एक और है, कहाँ है वो? आराम कर। आराम कर रहे हैं? हाँ। उसको बुलाओ, मैं उससे मिलना चाहती हूँ। ठीक है, ठीक है। कहाँ रे ये प्रकाश? अरे, आगे जी। तो कैसे एकदम खाली खाली दिखथस त यार? मैं तोला खाना मंगाए रहे हूँ। खाना नहीं है। खाना नहीं है? हाँ, नहीं महाराज। कैसे जी? नाश्ता है ना। नाश्ता है? हाँ। का है नाश्ता में? नाश्ता में समोसा। समोसा है? हाँ। ऐसे? हाँ जी। तो समोसा ल कौन ला है जी? छोटे मालकिन। अरे, हाँ। मतलब छोटे मालकिन घलो है? अरे, आजे बस स्टेशन ले ला हूँ। ऐसे? हाँ, एक बैग रे। एक बैग समोसा? एक बैग समोसा। अरे। हाँ। ता? छोटे मालकिन आइस तहन मोला पूछिस रे। का कहिस? के झन हो? का कहेस? दू झन हन। बने कहेस। हाँ। तब का कहेस? एक झन का करत हे? हाँ, तब का कहेस? भूख मरत हे। ये बात ला बने कहेस। हाँ, तो वैसन में जा भेजबे। अरे, हाँ। मतलब मोला छोटे मालकिन समोसा खाए बुलात हे, त मैं जात हूँ। जा रे, जा रे। नहीं, नहीं, रुक, रुक, रुक। हाँ? एक बात अउ बता, जाए बर तो जात हूँ, है नहीं? हाँ। त छोटे मालकिन कते खोली में हे जी? देवता खोली में हे। अब एला सारी चीज ला बताहूँ तब आतम जाके समोसा खाई। अभी मोला 10 मिनट नहीं होए नौकर लगे आई, तब बताबे नहीं त कैसे करबे? तब वो खोली ल नहीं देखे हे। 10 मिनट नहीं होए त कहाँ ल घूम डारहूँ जी? अच्छा, मैं बतात हूँ। चल बता। सीधा जाबे। सीधा जाहूँ। फिर ऐसे मुड़बे। फिर ऐसे। फिर ऐसे मुड़बे। फिर ऐसे। बीच में कुआं है। वहाँ कूद के मर जाबे का? ते हा मोर मरना चाहत हस, अउ एक बैग समोसा के झन खाहूँ कहत होबे ते। कहीं ल समझबे ता। त कहीं ल बने बताबे तब। वो कुआं ल देख के रेंगबे। अच्छा, मोरे बर बतात हस। है जी? त ठीक है, जाऊँ। जा, फिर एक ठन बात। फिर का बात? एक ठन मोरो बर लाबे। तोर बर नी लाऊं जी, एक बैग ला खा डारहूं। अउ सही घो नी खाय ल नहीं भाही। हाँ, हाँ। त जूठा ल तहूँ लाबे। अउ खात खात जूठा नहीं बाँचिस त? अउ जूठा घला नहीं बाँचेच ला धरही ना। हाँ, हाँ। ते बीच में गुदा भराय रथे। आलू खाबे? हाँ, आलू, आलू, आलू। अइसे? तब मैं जात हूँ। जल्दी जा। चल, ठीक हे। जल्दी आ। हाँ। हाँ। मोला भूख लगत हे, हाँ। चलना चाहिए अंदर की। वाह रे टूरा, आधा कुटका तहूँ लाबे रे के। त यहाँ तो मनमाड़े अपने खावत हे। अइसन में नहीं बने, महूँ ल जाना हे अउ जम के खाना हे। चलना चाहिए। यहाँ तो बड़ा अलकरहा हो गे रे। एक बेग समोसा, अउ मरत ले दुए कोई बोजे हे, अउ नी पचे तान आँखी ल बटेर दिस। लगत हे दुनों कोई खड़े खड़े मर गे हे। सब कोई ल नेवता देवत हूँ। एकदम सबेरे 5 बजे कुदारी रापा धर के आहू। अउ ये दुनों कोई ल मसानगंज में लेके पाटहूँ। फेर एक कन इलाज करके वो देखन देवय, ओकर बाद पाटना झन भूलहू। अरे, तें हरस जी। हाँ जी। तो छोटे मालकिन कहाँ हे? पाकिट में। वाह। फोकरचंद। हाँ जी। ओ फोकरचंद। ओए। मैं तुम्हें कुछ बोली थी? हाँ? बुला के ले आए? हाँ। कहाँ है वो? ये दे। नमस्ते छोटे मालकिन। नमस्ते, नमस्ते। नमस्ते। मोर बर तो बड़े चाखी। तुम्हारा क्या नाम है? फोकरचंद सिंह। मैं तुम्हारा नाम सुनते सुनते पागल हो जाऊंगी। कोने में जाओ। जात हन। इधर आओ ना। का होगे छोटे मालकिन? तुम्हारा क्या नाम है? मोर नाम ला कथस छोटे मालकिन? हाँ। मोर नाम तो प्रकाश हे छोटे मालकिन। प्रकाश, वाह, वेरी गुड नेम। सुन तो। काय बता तो। सुन ना यार, हाँ। मोला छोटे मालकिन नहीं आई, एकदम तीर में बुलाइस हे। अउ का कथे जानथस? मोला जी, हाँ, हाँ। अंग्रेजी में का कहत किहिस यार? अंग्रेजी में नहीं कहे रे। अंग्रेजी में नहीं कहे? हाँ, हाँ। त का में किहिस जी? वो हम मुँह में किहिस। मुँह में किहिस हे? तेला समझे हस तें ह? मैं समझ गया। बता न यार। हाँ, वाओ। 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 वाओ, ओला तो महूँ जानथों, वाओ। Very good. वाह। इडियट, जब तुम्हें किसी चीज का मतलब मालूम नहीं, फिर किसी और को गुमराह क्यों करते हो? मैं क्या बोली हूँ? वेरी गुड। बेवकूफ, मैं वैसे नहीं बोली हूँ। वाह, वेरी गुड नेम। जो प्रकाश नाम है, बहुत अच्छा नाम है। अउ फोकरचंद? वो तो बहुत ही गंदा नाम है। हाँ, अब मोर नाम ह गंदा हो गया। ओहो, तुम तो नाराज हो गए मुनीम। एक दिन ले भी संभालो। अरे, तुम्हारा नाम गंदा है तो क्या हुआ? तुम तो बहुत के ठन ला झिकिस ते रे? का होगे जी, बड़ खुश लगत हस। तहूँ ल कुछु किहिस का? महूँ ल किहिस रे। तोला किहिस हे? हाँ। का किहिस यार? तुम तो हैंड पंप हो। अरे, तोला हैंड पंप कथे? Hand pump. वइसे एकदम खटारा बोरिंग टाइप के लगथस घलो। तब ले सुधार डरे हे रे। पानी निकलथे ना। टेढ़ो, टेढ़ो। चल रे, चल रे। ओहो, ये बोलेरो। कहाँ है पानी यार? ए झोंकिस हे। ओ फोकरचंद, ओए। इधर आओ। तुम दोनों यहाँ पर क्या कर रहे थे? ते केहे हस। मैं क्या बोली हूँ? हैंडपंप। अरे हैंडपंप नहीं, हैंडसम बोली हूँ। हैंडसम? हाँ। ओला काला कथे? खूबसूरत। तुम सुअर। तुम सुअर, तुम सुअर। लगाऊंगी थप्पड़ ना, समझ में आ जाएगी बेवकूफ। क्या मैं तुम्हें सुअर जैसे लगती हूँ? त मैं लगत हूँ। कौन बोला तुम्हें? ते। मैं सुअर नहीं बोली हूँ बेवकूफ, खूबसूरत बोली हूँ। भाई दे। इसका मतलब होता है जितना अच्छा प्रकाश है उतने ही अच्छे तुम भी हो। अच्छा, ठीक है, ठीक है। इधर आओ पहले। हाँ। इधर आओ। आत हूँ। प्रकाश, तुम भी इधर आओ ना। हाँ छोटे मालकिन। अइसे तीर में ओध ना। लगाऊंगी थप्पड़ ना, समझ में आ जाएगी। चलो तुम दोनों जाओ बगीचे की ओर। अउ खाना? अभी तक नहीं खाए हो? यहाँ हस तब के खाना च नहीं मिले हे। ठीक है, ठीक है, मैं तुम दोनों के लिए खाना वहीं पर लेके आऊंगी। ठीक है, जल्दी। लेकिन हाँ, जो संतरा केला नींबू है, चोरी नहीं होनी चाहिए। हाँ, जल्दी आना। ठीक है, ठीक है, मैं आ जाऊंगी। ठीक है, ठीक है। ठीक है, हाँ। मैं थोड़ा लेट में आऊंगी लेकिन। ठीक है। चल। बगीचा जाबो। चल, बगीचा जाना है। वो बगीचा में गरवा निंगत हे। अरे, तो राखना है। हाँ। चल, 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 जल्दी चल। चल, जल्दी चल। ते काबर आगू आगू म आथो बे जी, अर करा। बाँच गे नहीं त अभी बड़े जान रुख में ढक। आगू आगू में नहीं आना चाहिए ना तोला। आगू आगू में। अरे लेकिन सुन ना, हाँ। बहुत बड़े बगीचा हे जी। देख बगीचा। का का पेड़ लगा हो जी? का का पेड़ लगे हे? संतरा। संतरा। केरा। केरा। लिमऊ। लिमऊ। मोर समधी। हे! यहाँ कार कर हम मोर समधी कथस जी। वाह, देख ना कइसे फरे हे। ओला मोर समधी नहीं कहे भैया, ओला मौसम्बी कथे। तोला सुने ल नहीं आय। ये तर कर हवा मोर समधी। तोला बोले ल नहीं आथे। तोला सुने ल नहीं आय। तोला बोले ल नहीं आय जी। काला रखबे? मैं हा संतरा राखूं। हाँ, ठीक है, चोरी नहीं होना चाहिए। एक ठक नहीं होन देंव। देख नहीं तब एक ठन बइला आँख नहीं गरिस। वो हा संतरा डहन गिस हे। अच्छा, केरा ल मैं देखत हँव। केरा ल ते रखबे? हाँ। चल ठीक हे, मैं संतरा राख। ठीक है, एक चोरी नहीं होना चाहिए। रुक, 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 रुक। हाँ, अउ का होगे? केरा के पेड़ एक कनक हे। केरा के पेड़ हा एक कनक हे। संतरा के देख ना कतना सारा हवे। त कइसे होगे? यहाँ भूत परेत तो नहीं रहे? ओकर पेड़ नहीं लगा। नहीं लगा हस ना? हाँ। चल ठीक हे, ते हा संतरा, केरा राख, मैं संतरा राख। हाँ, चोरी नहीं होना चाहिए। नहीं होन दे। मैं क्या बताऊं दोस्तों, मैं प्रकाश को जब से देखी हूँ ना, मेरा दिल धक धक धक, मुझे ऐसा लगता है कि मुझे प्रकाश के साथ प्यार तो नहीं हुआ है, लेकिन मैं उसके पास में कैसे जाऊं और कैसे कहूं कि प्रकाश, मैं तुमसे प्यार करती हूँ, I love you। उससे मिलने के लिए तो मुझे कोई तरकीब ही निकालनी होगी, लेकिन क्या करूं, क्या करूं, क्या करूं? अच्छा हाँ, फोकरचंद ने कहा है हम दोनों के लिए खाना लेके आना। ठीक है फोकरचंद, मैं तुम दोनों के लिए खाना तो लेके जाऊंगी, लेकिन खाना के साथ साथ मैं प्रकाश के लिए कपड़े लेके जाऊंगी, उसे हीरो के जैसे सजाऊंगी, फिर अपने प्यार का इजहार करूंगी। मैं जो कहूंगी वो तो उसे करना ही पड़ेगा, हमारे घर का नौकर जो ठहरे। चलो अब मुझे भी चलना चाहिए बगीचा की ओर। अरे, मैं इन दोनों को यहाँ काम के लिए भेजी थी, बैठ के आराम कर रहे हैं। प्रकाश। भूत, भूत, भूत हे। भूत हे, भूत, भूत। भूत हे, भूत, मोला कोचकत हे। कोचकत हे। अभी तक के मैं भूत जानों, परेत एला कोचकत हे। मोला ते पाला धर ले रहिस यार। चल केरा राख। संतरा राख, तहूँ ल पता चल जाही। अरे बाबू, मोर करे से भूत परेत नहीं आ सकता। हाँ, राख के देख तो, तहूँ ल पता चलही। अरे देख लेंगे। हाँ, राख। प्रकाश। अरे यार। का होही? का होही, महूँ मारथे रे। छोटे मालकिन हरे कथे। प्रकाश, क्या हो गया तुम्हारा? यहाँ पर क्या गुम हो गया प्रकाश? क्या ढूंढ रहे थे? लगथे छोटे मालकिन आज बगीचा में ना बेंदरा आहे तइसे लगथे। बगीचा मंकी आई है? हाँ। लेकिन मुझे कहीं दिखाई नहीं दे रही है मंकी। दिखाई नहीं देथे? हाँ। कभू कभू आथे ना छोटे मालकिन। कभी कभी आती है। उसको वहीं पर रहने दो, मैं तुमसे एक बात कहना चाहती हूँ। मोर से एक बात? हाँ। मोर से अइसे का बात कहना चाहत हस छोटे मालकिन? प्रकाश, सबसे पहले तुम अपने पैंट शर्ट उतार दो। Pant shirt? उतार दो। त ये पैंट अउ शर्ट ला उतार दूं त का अइसने थोड़ी रहूं? अरे, वैसी बात नहीं है प्रकाश, मैं तुम्हारे लिए कपड़े लाई हूँ। कपड़ा लाय हस? हाँ। लेकिन छोटे मालकिन, हम जइसे नौकर मन बर कपड़ा ठीक हे ना, रहन दे ना। प्रकाश, जो हमारे घर नौकर लगते हैं ना, वो बहुत अच्छा अच्छा कपड़ा पहनते हैं, इसलिए मैं तुम्हारे लिए भी लाई हूँ। अइसे? हाँ। तुम्हर घर के नौकर मन अच्छा अच्छा कपड़ा पहिनथे? हाँ। वइसन कथस त उतार देथों त। उतार दो, उतार दो। ठीक हे। हो गे छोटे मालकिन। ये क्या प्रकाश, तुम सिर्फ अपने शर्ट चेंज किए हो, अपने पैंट भी उतारो ना। पैंट ला? उतार दो। ते तरकरहच मोरे डाहन ला देखथस त मोला शरम घलोक लागथे। ठीक है, ठीक है, मैं तुम्हारे तरफ नहीं देखूंगी, लेकिन तुम अपने पैंट भी उतार लेना, ठीक है? ओ डाहन ला देख ना। ओ नीर पिए पियती भर रे। ओ नीर पिए पियती भर रे, दोष धरी झन छूटे जियती भर रे, मोला मोहि डारे, मोला मोहि डारे राजा, तोर बोली बचन, मोला मोहि डारे, मोला मोहि डारे राजा, तोर बोली बचन, मोला मोहि डारे, मोला मोहि डारे राजा, तोर बोली बचन, मोला मोहि डारे, मोला मोहि डारे राजा, तोर बोली बचन, मोला मोहि डारे, मोला मोहि डारे राजा, तोर बोली बचन, मोला मोहि डारे, मोला मोहि डारे राजा, तोर बोली बचन, मोला मोहि डारे। ओइच करा त मसान दिखे, भूत दिखे, परेत दिखे। त ये मोला मारत हे ते का होही? हाँ, हाँ, ये टूरा छरे, अइसन में नहीं जमे, हमू चलना चाहिए अउ संतरा के रखवाली करना चाहिए। अरे, का होगे जी? ये कहाँ के रे? अरे, ये नहीं जानस यार? अभी ते झोला झोला पहिरे रहे। हमन ल ना बगीचा के रखवाली करे बर आहे, अइसे कहिके छोटे मालकिन लाय हे जी। अरे, छोटे मालकिन लाय हे? त तोला नहीं दे? ओसन में मोरो ला होही। फोकरचंद, ओ जा, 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 फोकरचंद। बुलात हे। ओ! इधर आओ ना। आवत हूँ। अरे, मैं तुम्हारे लिए कपड़े लाई हूँ। हाँ, दे, दे, दे। अरे रे, ये तो कपड़े लेके यहीं पर बैठ गया। इसे यहाँ से जाएगा नहीं तो मैं अपने प्यार का इजहार कैसे करूंगी? इसे तो यहाँ से भगाना ही पड़ेगा। ओ फोकरचंद। धर, पैंट। अरे, तुम नाराज क्यों होते हो फोकरचंद? दे ले सब, वो फाट ले देबे त का मोरे पहिरे बर। अरे, वैसी बात नहीं है, इधर आओ पहले। तुम तो छोटी छोटी बात में नाराज हो जाते हो। कैसे नहीं होबे? रच रच देथस ते। अरे, उसका क्या नाम है? मैं उसका नाम ही भूल जाती हूँ। ओकर प्रकाश। प्रकाश, हाँ, मैं उसके लिए ना पुराना वाला कपड़ा लाई हूँ। अरे। और तुम्हारे लिए नए कपड़े लाई हूँ। हाँ जी। तुम्हारे कपड़े देख के वो जलेंगे, हाँ। इसीलिए कपड़े पकड़ो और कोने में जाके पहनो। ठीक है, ठीक है, ठीक है। लेकिन उसको बताना नहीं। हाँ, नहीं बताना है। ठीक है? हाँ। जाओ ना फिर। जात हूँ ना। जाओ ना। जात हूँ ना। प्रकाश। हाँ, छोटे मालकिन। मैं तुम्हारे लिए कपड़े लाई हूँ। खाना लाय हस? हाँ। दे छोटे मालकिन। बैठो ना। हम तो नवा कपड़ा पहनेंगे। अरे किस्मत, ये कौन से कपड़ा है? अरे, ए, छोटे मालकिन। ए, ए डहर आ तो। क्या हो गया? ये का कपड़ा हे? ए, हैं? अरे ये तो प्रिंसिपल ड्रेस है। Principal dress? हाँ, जो हमारे विदेश में प्रिंसिपल थी ना, ऐसे ड्रेस पहन के आती थी और ऐसे ऐसे चलती थी। अरे क्या करे हो? जलेंगे। कोने में जाओ, कोने में जाओ। ये कते प्रिंसिपल के ड्रेस होही कथे। मनमाड़े अपन घसेटे हे, तान मोर डाम हे जे। फेर किस्मत वाले ल प्रिंसिपल ड्रेस मिलथे। अच्छा, ऐसे पहनना चाहिए। अउ ये का में अरहज गे रे? ये का जानथो? चाबी, चाबी। अउ एला का में अरोथे? खूंटी। अउ एकर खूंटी देखे? कहाँ देखे ते, मैं जानथों। ए, ए दे। छोटे मालकिन। क्या हुआ प्रकाश? हो गे छोटे मालकिन। प्रकाश, तुम्हें तो बहुत जोर से भूख लग रही थी ना, थोड़ा सा और खा लो ना प्रकाश। हो गे ना, मोर पेट भर गे ना छोटे मालकिन। फोकटचंद, ओए। इधर आओ ना। आवत हूँ। मैं तुम्हारे लिए खाना लाई हूँ। दे ना, खाऊंगा। अरे क्या कर रहे हो? तो खाना तो ये खाना है ना। अरे वैसी बात नहीं है, मैं उस प्रकाश के लिए ना बासी लेके आई थी। ए, ठंडा मारबे का? उससे कुछ नहीं होता, वो तो बहुत स्ट्रांग है। अबे हाँ। अरे तुम भी हो ना, पकड़ो पहले इसे, खाना पकड़ो और इसे कोने में जाके खाना, वहां से उस कोने में और वहां से उस कोने में। अउ वो कोना उरक गे तब? वहीं पर बैठ के आराम करना, लेकिन लेकिन पीछे मुड़ के नहीं देखना, ठीक है? मेरी तबीयत थोड़ा सा डाउन हो गई है, मैं तो यहीं पर बैठ के आराम कर रही हूँ फोकटचंद। गोली खा लेबे ना। ठीक है, ठीक है, जो है मैं टेबलेट ले लूंगी। ठीक है, ठीक। तुम जाओ ना फिर। जात हूँ। जाओ ना। जात हूँ। जाओ ना। जात हूँ। हाँ, एकर तबीयत खराब हो गे, अचानक खराब होवत हे। अब एला मैं नी जानत हूँ। हाँ? यहाँ दे मोर बर भात लाय, अब देखबे त एला वो टूरा जूठा करत हे। हाँ, अब मोला कहाथे दुनिया भर घूमबे, पाछू मुड़ के मत देखबे। हाँ, मारे हाव, मैं पाछू मुड़ के नी देखों। फेर भगवान महूँ ल दिमाग दे हे, ए बले से झांक के देखों। चलो संगवारी हो, अब तो मोर पेट भर गे, अब मोला बगीचा के रखवाली करे बर बगीचा तरफ चलना चाहिए। प्रकाश, तुम कहाँ जा रहे हो प्रकाश? बगीचा के रखवाली करे बर जात छोटे मालकिन। प्रकाश, वहाँ जाने से पहले मैं तुमसे एक और बात कहना चाहती हूँ। मोर से एक अउ बात? हाँ। अइसे का बात कहना चाहत हस छोटे मालकिन? प्रकाश, मैं तुम्हें जब से देखी हूँ ना प्रकाश, मेरा दिल धक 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 करता प्रकाश। देखत हो संगवारी हो, छोटे मालकिन मोला जब ले देखे तब ले एकर दिल हा धक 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 करथे कथे। कोन जनी का होही इनका, एकर अतिक बात ला सुनथों त मोरो जीव हा धुकुर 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 लागथे। काबर नी लागही? हाँ, वो हा देखे तान ओकर जीव धक धक। अब एकर जीव धुक। आ दुनों झन के बात ला मैं सुनत, तब मोरो जीव होवत हे लुटुपुर, लुटुपुर। ते का कहत हस छोटे मालकिन? प्रकाश, मैं तुमसे प्यार करने लगी हूँ। I love you. नहीं छोटे मालकिन। हाँ दादा रे, अरहज गे रहेंव। अरे इच ला कथे, पत्ता हिलती नहीं, हवा हिला देती है। अरे पत्ता हिलती नहीं, हवा हिला देती है। वास्तविक में मेरे दोस्तों, लड़का नहीं, लड़की ही बिगाड़ देती है। ये का कहत हस छोटे मालकिन? छोटे मालकिन, तोला पता भी हे कि तैं कहाँ आसमान के परी छोटे मालकिन, मैं कहाँ एक जमीन के छोटे से कीड़ा। छोटे मालकिन, ये आसमान अउ जमीन के मिलन हो हे अउ न कभू हो सके छोटे मालकिन। हाँ प्रकाश, मुझे पता है प्रकाश, आसमान और जमीन के कभी मिलना नहीं हो सकता, लेकिन ज्योति और प्रकाश के मिलना हो सकता है। तुम मुझसे प्यार कर लो, तुम मुझसे प्यार कर लो। नहीं। कैसे लड़का हे कथों? हाँ, तेरे घुरघुरहा, अउ अइसे घुरघुरहा ला देखत हे, तब ले एकरे से ये प्यार करहूं कथे। सोचना चाहिए घला, नहीं ते एक बार मोला कहिके देखतिस, फोकटचंद I love you. भगवान कसम, मैं अतिक जान ले नहीं सोचतेंव। ओ तरिया पार में लेग जातेंव। अउ मंदिर हे तेम शादी कर डरतेंव। फेर का करबे, सुते रहेंव खटिया में। चाब दिस ढेकना। सुते रहेंव खटिया में, चाब दिस ढेकना। ए टूरा डरपोकना हे, मोर डहर देख ना। नहीं छोटे मालकिन, नहीं, मैं तोर से प्यार नहीं कर सकूं छोटे मालकिन, नहीं कर सकूं। सोच लो प्रकाश, प्रकाश, जैसे ही भैया आएंगे प्रकाश, मैं भैया से कहूंगी कि भैया, मैं जैसे ही इन दोनों के लिए खाना लेके गई भैया, प्रकाश ने मेरे साथ अभद्र व्यवहार किया, मेरे चरित्र के साथ खिलवाड़ किया भैया। ऐसे कहकर मैं तुम्हें फंसा सकती हूँ प्रकाश। वाह छोटे मालकिन वाह, आज तो मैं तोला बहुत अच्छा समझत रहेंव छोटे मालकिन, लेकिन ते भी कहाँ एक औरों की तरह निकल गे छोटे मालकिन। प्रकाश, मैं अच्छों के लिए अच्छी और बुरे के लिए बुरी हूँ, तुम मुझसे प्यार कर लो, तुम मुझसे प्यार कर लो। वाह छोटे मालकिन वाह, आज मोर ऊपर अतिक बड़े कलंक लगाथस, इल्जाम लगाथस छोटे मालकिन, एकर ले अच्छा होही कि मैं कोई कर जाके फांसी लगा के मर जाऊं। प्रकाश, तुम मेरे प्यार की खातिर फांसी लगा के मरना चाहते हो ना, तो मैं भी किसी से कम नहीं प्रकाश, मैं भी तुम्हारे प्यार के खातिर फांसी लगा के मर सकती हूँ। छोटे मालकिन। ए का तरीका तुंहर गांव के? हाँ, बने गांव भर जेठो नी माने हो, त कोन ला फरा नी बांटे हो? हाँ, यहाँ दे गली गली फांसी होवत हो, तुंहला देखत हे तहन यहाँ दे होवत हे फांसी, यहाँ दे होवत हे फांसी। अउ सब ला देख के मोर मन होगे उदासी। अब का करों, जात हूँ कोंटा म खाहूँ बासी। वाह परमात्मा, आज ते मोला फिर से कोन से रास्ता में ला के छोड़ देस प्रभु। वास्तविक में संगवारी हो, जब मोला मोर दाई ददा मन बिदा करिस त कहे रिहिसे कि बेटा अपन रास्ता में जाबे, अपन रास्ता में आबे, अइसे कहिके, लेकिन मैं आज कोन से रास्ता में आके फंस गेंव। यदि आज छोटे मालकिन से प्यार नहीं करों कहत हों, त छोटे मालकिन फांसी लगा के मर जाहूं कहत हे। अउ यदि छोटे मालकिन से प्यार कर बइठेंव, ओकर भैया ठाकुर मोला मार डारही। आखिर में करों ते करों का? जाहूं कोंटा में आ। आखिर का करों संगवारी हो, मैं तो छोटे मालकिन घर के नौकर हरों। छोटे मालकिन मोला जइसे कही करना पड़ही, लेकिन कोई बात नहीं, आज मोर प्राण जही तो जही, छोटे मालकिन के प्राण बचा लेथों अउ ओकर से प्यार कर लेथों। छोटे मालकिन। क्या हुआ प्रकाश? I love you छोटे मालकिन। I love you प्रकाश। अरे, एमन कते डहर खुसर गे रे? ई डहर आइस का? नइ हे। ए डहर गे हे। महूं ल देखन दे तो रे। ओह, अरे बाप रे। हेलो, हेलो। यहाँ दे तिंकर मन के I love you होगे रे। अउ मैं तो गय जी, मैं तो फोकटे हो गेंव। हाँ, मोरो उपाय खोजना चाहिए। हाँ, उपाय मिल गे, उपाय मिल गे। हाँ, ई पेंदा कोड़ो में एक आध झन मोरो लइक मिलही। अरे मोटियारी नहीं, डोकरी सही। वाह, डोकरी केहेंव तहन वाह डोकरी दाई आँखी मारत। आवत हूँ डोकरी दाई, I love you. I love you, I love you, I love you. सातों जन्म में तेरे साथ रहूंगा यार, मर भी गया तो मैं तुझे करता रहूंगा प्यार। सातों जन्म में तेरे साथ रहूंगा यार, मर भी गया तो मैं तुझे करता रहूंगा प्यार। सपना समझ कर भूल जाना, ओ दिल वाले, साथ निभाना, साथ निभाना दिलदार। आ सुन ना, ते मुहूं ल काबर तोपे हस? मुहूं ल काबर तोपे कथों ताने ओ। तोर मुहूं ल काबर तोपे हस? ए काय ऊ? अच्छा, मने ये लजात हे। हाँ। अउ फोन लगाही त अति जन अतना बात करथे कोंदी गतर के। हैं? अउ कोन गांव के कहाथों तहन पेंदा कोड़ो के। कहाँ से बात करत हस केहेंव ते बाथरूम से। अउ ये मोला फोन लगा के जान बाथरूम जाथे। ते बाथरूम जास, ते कहाँचो जास, तोर मुंह ला उघार। उघार ना। या। सातों जन्म में तेरे साथ रहूंगा यार, मर भी गया तो मैं तुझे करता रहूंगा प्यार। तुम मेरी शहजादी, मैं तेरी शहजादा, बाहों में लेके तुझे करता हूँ वादा। तुम मेरी शहजादी, मैं तेरी शहजादा, बाहों में लेके तुझे करता हूँ वादा। जाने तमन्ना मेरी, खा के कसम तेरी, करता रहूंगा प्यार। सपना समझ कर दिल लगाना, ओ दिल वाले, साथ निभाना, साथ निभाना दिल ना। अउ सुन ना, तोर का नाम हे? एला तोर का नाम हे कथों ते? तोर का नाम हे? कइसे आदमी कथों? तोर का नाम हे? बाप रे, हकारा टाक ले देथे। अच्छा, अब समझ आ गे। माने बिजली? अच्छा, तोर नाम बिजली हे ना? त ना, मोरो नाम ना बिजलू रही। ए डहर आ ना बिजली। एक बात बताऊं? तो ए, सोज खड़े हो तो। वाह, अउ तोर बिहाव हो गे हे? हाँ? बिहाव नहीं होहे? त ये कहाँ के? वाह! माने वो का? अरे, आँख नहीं तो। माने वो बेचारा कब के आया तो आए करत। ए डहर आ, ए बिजली, महूँ तोला देखे हों ना, तब के महूँ ल कइसे कइसे त लगत हे, सही में अलकरहाच लगत हे। त एक ठन मोर बात मानबे का? एक बार महूँ ल पप्पी दे ना। एक बार तो कहत हों। हाँ, काबा? मैं सकेल देत हों इसे। एक बार ये सातों जन्म में तेरे साथ रहूंगा यार, मर भी गया तो मैं तुझे करता रहूंगा प्यार। सातों जन्म में तेरे साथ रहूंगा यार, मर भी गया तो मैं तुझे करता रहूंगा प्यार। सातों जन्म में तेरे साथ रहूंगा यार। प्रकाश। हाँ छोटे मालकिन। बहुत लेट हो गई प्रकाश, अब मैं घर जा रही हूँ प्रकाश। छोटे मालकिन। हाँ प्रकाश। घर जात हस? हाँ प्रकाश। लेकिन छोटे मालकिन, तोला तो पता हे ना, हम दोनों ल प्यार करे सिर्फ 5 मिनट होहे, अउ ते मोला छोड़ के घर जाहूँ कथस छोटे मालकिन। प्रकाश, तो क्या हो गया प्रकाश, मुझे लेट हो रही, मैं तुमसे मिलने कल 12 बजे और आऊंगी प्रकाश। ठीक हे छोटे मालकिन, अगर ते मिले बर आहूँ कथस ना, हाँ। तो ठीक हे, ते चले जा, लेकिन तोर 12 बजे ही बगीचा में इंतजार करत बइठे रहूँ छोटे मालकिन। ए क्या प्रकाश, तुम छोटे मालकिन, छोटे मालकिन की रट लगाए हो, तुम मुझे ज्योति करके बुलाओ ना। ठीक हे ज्योति, कल 12 बजे पक्का आबे ना ज्योति। ठीक है प्रकाश, मैं आ जाऊंगी। Bye. Bye. I love you. I love you too ज्योति। कस रे बिजली, त कब ले मैं तोला अइसने पोटारे रहूं? हैं? हैं? कब ले पोटारे रहूं कथों ते आई आई करथे। घर जात हस ना? घर जात हस? जल्दी आबे। 12 बजे। पक्का ना? पक्का? टाटा। बाय बाय। टाटा। चलो संगवारी हो, सांझ मुंधियार के बेरा हे, बइला भैंस आत होही, चलना चाहिए घर तरफ। टाटा। बाय बाय। अरे, का होगे जी? कहाँ जल्दी जल्दी जात? देख ना, सांझ मुंधियार के बेरा हे, बइला भैंस आत होही, बांधे बर जात हूँ। ओला मैं बांधहूँ। तेहा बांधबे? हाँ। त मैं हा कइसे करहूँ जी, मैं काला बांधहूँ? एक ठन बछिया हे तेला। बछिया हे? कते वाला जी? वो पंडरी वाले। ओला का होगे? वो देखत हों ना, 4 बजे से देखत हों, एकदम हरही होगे। अरे, त ओला बांधना हे। एक काम करबे। का काम? अच्छा से नवा डोरी भिड़ाबे। हाँ, हाँ। अउ नवा खूंटा। हाँ, हाँ। अउ तरीका से बांध के रखना। अइसे? हाँ। त चल ठीक हे, त मैं जात हूँ। हाँ, ठीक हे। चल ठीक हे। जा, जल्दी जा। हाँ। टाटा। बाय बाय। अउ मैं सोचे रहेंव मस्त दू झन मुनीम हन, तरीका से काम चलही। त यार टाटा बाय बाय चलत। अउ ये बात ला मालिक जानत नहीं हे। अउ कोई मालिक आइस, अउ कोई जानिस ते मोला फांसी टांगिस। ओकर से अच्छा कहीं बहाना मारना हे अउ पहली से बता देना हे। चलना चाहिए। हाय हाय, क्या गजब के लगती हो। अच्छा। I love you. ओहो। I love you. I love you. I love you. सातों जन्म में तुझे करता रहूंगा प्यार, मर भी गया तो मैं तुझे करता रहूंगा यार। सपना समझ कर भूल जाना, ओ दिल वाले, साथ निभाना, साथ निभाना दिलदार। सुन न बिजली। अच्छा। बिजली। हाँ। अब्बड़ जान में आए वो। तो क्या हुआ? का बताओं रे कोंदी। कोंदी कहाँ से आ गया? हव, का बताओं रे, ते 12 बजे आहूँ कहे रहे ना। अच्छा। अब 15 मिनट लेट कर दे, मोर तो जीव निकले परत रिहिस कोंदी। लेट हो गया? हव, एक बात बताओं? कौन सी बात? अब्बड़ जान में आथे, एक बार वो पप्पी दे ना। ओ, पप्पी चाहिए? हव। पप्पी चाहिए? पप्पी चाहिए, कोंदी। पप्पी चाहिए? हाँ ना, बिजली। फिर ले लो। मुँह ला दे लो। ले लो। मुँह ला दिखा लो। ले लो, ले लो, ले लो। दिखाई नहीं दे रहा है क्या रे? कौन आ रहा है, कौन जा रहा है? मालिक। को पप्पी दे दो। मालिक, मालिक, मालिक। मालिक। हाँ। हैं, कति जान के झपा होही कथों मैं। ये क्या चल रहा है बेवकूफ? वो कहीं नहीं चले मालिक, जेठो नहीं चलत हे। हाँ। अच्छा, फिर ऐसे में अपने कारोबार पर कोई धंधा दिखाई नहीं दे रहे हो, नहीं मालिक, तुम देख नहीं रहे हो। कारोबार तो अभी नया तरक्की से चालू हो गए। ओ, यानी नंबर वन में। हाँ, फिर एक बात अउ हे मालिक। कौन सी बात रे? वही ना, जेठौनी के उपलक्ष्य में जोरदार पिक्चर लगने वाला है। ओ, पिक्चर? लेकिन उस पिक्चर से हमें क्या रे? मैं कहत रहेंव मालिक, चलो न दोनों कोई देख के आ जाते हैं। नहीं रे मुनीम, अगर हम पिक्चर देखने चले गए तो हमारा धंधा चौपट हो जाएगा रे। वइसन में मैं आज ले मुनीम काम नहीं करवां। अरे। आओ। अरे इधर आओ, इधर आओ। जाना है ना? अरे बाबा, चलो कोई बात नहीं, तुम चल बोल रहे हो तो चलो, आज के दिन पिक्चर ही सवा सही। चलो मालिक। चलो। सावन आया बादल छाए, सावन आया बादल छाए, गुलाब चहके फूल खिले, आने वाले सब आए हैं, आने वाले सब आए हैं। सजनी तुम कब आओगे, सजनी तुम कब आओगे, सजनी तुम कब आओगे। अरे, मोर ज्योति तो मोला 12 बजे के समय दे रहिसे, लेकिन 12 से ज्यादा हो गे, अभी तक मोर ज्योति आए नहीं हे। होही तो होही कहाँ? आवाज दे के देखना चाहिए। कहाँ हस ज्योति? ज्योति, आजा ज्योति। कोयली के बोली मा मन नच मारी री, कोयली के बोली मा मन नच मारी री। आमा के छाँव ले चल आबे री, आमा के छाँव ले चल आबे री। प्रकाश। ज्योति। I love you, Prakash. I love you too, ज्योति। ज्योति। हाँ, प्रकाश। लेकिन तैं तो मोला 12 बजे के समय दे रेहेस ना ज्योति, लेकिन 12 से ज्यादा कैसे होगे ज्योति? प्रकाश, सिर्फ 10 मिनट लेट हुए, 10 मिनट। वाह ज्योति, 10 मिनट के बात करथस, तोला पता भी हे, ई 10 मिनट ये प्रकाश के जान लेती हे ज्योति। तुम अपनी जान की बात ना करो प्रकाश, अगर तुम अपनी जान की बात करते हो, मेरी जान निकल आती है प्रकाश। ज्योति। हाँ प्रकाश। लेकिन मोला जतका इंतजार कराएस ते कराएस ज्योति, दोबारा अतका इंतजार झन कराबे ज्योति। प्रकाश, आज के बाद ऐसे कभी नहीं होगा प्रकाश। सच में ज्योति? ज्योति। हाँ प्रकाश। एक बात पूछों ज्योति? पूछो ना। बुरा तो नहीं मानबे ना? हाँ। सच में? हाँ प्रकाश। ज्योति, तैं मोर से कतका मया करथस ज्योति? प्रकाश, क्या तुम्हें मेरे प्यार पर भरोसा नहीं है प्रकाश? भरोसा के बात करथस ज्योति? हाँ प्रकाश। मोला भरोसा तोर मया के हवे ओ। मोला भरोसा तोर मया के हवे ओ। तोला भरोसा मोर भारी, तोला भरोसा मोर भारी। प्रिया, प्रिया हवाले संगवारी, प्रिया हवाले संगवारी। मोला भरोसा तोर मया के हवे गा। मोला भरोसा तोर मया के हवे गा। तोला भरोसा मोर भारी, तोला भरोसा मोर भारी। प्रिया, प्रिया हवाले संगवारी, प्रिया हवाले संगवारी। सुनत हस ज्योति? हाँ प्रकाश। तोर मया के तो मोला बहुत ज्यादा भरोसा हे ज्योति। हाँ प्रकाश। ज्योति, लेकिन जब तोर नजर से नजर मिला के देखथों ना ज्योति, त मोला अइसे काबर लगथे ज्योति कि तैं कहीं मोला आधा बीच में बइहा, पगला, दीवाना बना के छोड़ तो नहीं दे देबे ज्योति। प्रकाश, ऐसा कभी नहीं होगा प्रकाश। मैं तुम्हें पगला बनाकर, बेहिया बनाकर कभी नहीं छोड़ूंगी प्रकाश। तुम्हें कभी दगा नहीं दूंगी प्रकाश। सच में ज्योति? हाँ प्रकाश। ज्योति। हाँ। एकरे सेती कहिथंव का? का? मोला बइहा बना के तैं छोड़ देबे का? मोला पगला बना के तैं छोड़ देबे का? तोरे दिखत पानी चिरैया रे मुझा बना के छोड़ देबे का? तोरे दिखत पानी चिरैया रे मुझा बना के छोड़ देबे का? मोला बही बना के तैं छोड़ देबे का? मोला बही बना के तैं छोड़ देबे का? तोरे दिखत पानी हाय हो दीवाना रे पगला बना के छोड़ देबे का? तोरे दिखत पानी हाय हो दीवाना रे पगला बना के छोड़ देबे का? कहाँ भरोसा हे तोरा जात के, छोड़ देबे तैं मोला गा। कहाँ भरोसा हे तोरा जात के, छोड़ देबे तैं मोला। मया के बंधन तोड़ देबे गा। मया के बंधन तोड़ देबे गा। हाँ मालिक। ये मुझे क्या दिखाने लाया रे? ये तो मेरी बहन जैसा लगती है। हाँ मालिक, आपके बहन है मालिक, ये बात ला डायरेक्ट बताते हो तो मोला फांसी लगा देते हो। वाह रे मुनीम वाह, आपका भी दिमाग को दाद देना पड़ेगा रे। हाँ मालिक। वाह रे बेवकूफ। फिर देख। देखो, जिस थाली में खाया उसी थाली को ये बेवकूफ। भैया, नहीं भैया, नहीं भैया, भैया, इसे माफ कर दो भैया, इसे माफ कर दो। अच्छा। भैया, इसे मैं बहुत प्यार करती हूँ भैया, मेरे प्यार की खातिर इसे छोड़ दो भैया, मेरे प्यार की खातिर इसे छोड़ दो भैया। नहीं भैया, इसे मत मारो भैया। प्रकाश! नहीं प्रकाश, नहीं प्रकाश, नहीं। मालिक, मालिक, मोला माफ कर दे मालिक। तुझे, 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 तुझे। मालिक, मोर बिना ज्योति जिंदा नहीं रह सके मालिक। मोला ज्योति दे दे मालिक, मोला ज्योति दे दे मालिक। अरे ओ मुनीम। हाँ मालिक। इसे इतना मार मारो, इतना मार मारो। हाँ मालिक। ज्योति। मार मार तालाब में ले जाके फेंक दो। हाँ मालिक, ऐसे मालिक। ये ना, अब ना। उधर, उधर, दिखाई। मार खवाथस मोला। ज्योति। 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 मालिक। अरे मुनीम। नरी ल मुसेटे, मर गे। खत्म हो गया? हाँ। फिर उसे तालाब में ले जाके फेंक दो। फेंक दो। आया था बेवकूफ ज्योति से प्यार करने। प्यार करने। लेकिन हमारा नाम का कोई सबूत तो नहीं छोड़ा ना? कोई चीज नहीं है मालिक। फिर यहाँ से 9, 10, 11। मैं तुम्हारे बिना नहीं रह सकती। प्रकाश, प्रकाश, तुम मुझे माफ कर दो प्रकाश, तुम मुझे माफ कर दो। अपन घर ला छोड़ के काबर आ गे? प्रकाश, मैं तुम्हारे प्यार के खातिर, तुम्हारे कारण मैं भैया के घर छोड़ के आ गई प्रकाश। अब मैं तुम्हारे साथ तुम्हारे घर जाना चाहती हूँ प्रकाश। नहीं, ज्योति, नहीं। मुझे ले चलो प्रकाश, मुझे ले चलो प्रकाश। ज्योति, तैं अपन घर वापस लौट जा ज्योति। नहीं प्रकाश, मैं वो घर छोड़ के आ गई प्रकाश। अब मैं उस घर में वापस नहीं जाऊंगी प्रकाश, मैं उस घर में वापस नहीं जाऊंगी प्रकाश। ज्योति। हाँ प्रकाश। यदि हम दोनों फिर से तोर भैया एक साथ देख लिही ना ज्योति, हाँ प्रकाश। मोर खातिर तोला बहुत तकलीफ होही ज्योति। प्रकाश, मैं तो अपनी दर्द सहन कर लूंगी प्रकाश, लेकिन मैं तुम्हारा दर्द कैसे सहन करूं प्रकाश? तुम्हारा दर्द मुझसे बर्दाश्त नहीं होता प्रकाश, तुम्हारा दर्द मुझसे बर्दाश्त नहीं। नहीं ज्योति, नहीं। ज्योति, ये प्रकाश के प्यार के वास्ता हे ज्योति। नहीं प्रकाश, वापस लौट नहीं प्रकाश, प्रकाश, तुम अपने प्यार के वास्ता मत दो प्रकाश, तुम अपने प्यार के वास्ता मत दो प्रकाश, ये मुझसे सहन नहीं होगा प्रकाश। नहीं। ज्योति, ज्योति, ये प्रकाश के प्यार में तोला भरोसा हे ना ज्योति? प्रकाश, तुम पर तो मुझे खुद से ज्यादा भरोसा है प्रकाश। भरोसा करथस ना ज्योति? हाँ प्रकाश। तैं वापस लौट जा, तोला ले जाए खातिर एक दिन ये प्रकाश जरूर आही ज्योति, जरूर। प्रकाश, अगर तुम कहते हो कि तुम मुझसे लेने आओगे तो ठीक है प्रकाश, मैं जा रही हूँ प्रकाश। प्रकाश, मैं तुम्हारा इंतजार करूंगी प्रकाश, मैं जा रही हूँ प्रकाश। बाय प्रकाश, बाय प्रकाश। प्रकाश, प्रकाश। खिलौना समझ के दिल ला तेहा तोड़े, तोर बिना मैं कइसे जीहूँ, मैं नहीं समझे। वाह, क्या बोलवा! आज एक छोटे से प्यार के खातिर मोला मार के अपन घर ले बाहर निकाल दे ठाकुर। ठाकुर, लेकिन याद रखबे ठाकुर, ये प्रकाश एक दिन तोर वो हाल कर दिही ठाकुर। ते खुद अपन बहिनी के हाथ ल मोर हाथ में देबर तोला एक दिन ये प्रकाश मजबूर कर दिही ठाकुर। ठाकुर, ये प्रकाश आज ये तोर महल ला छोड़ के जाए बर तो जात हे ठाकुर, लेकिन याद रखबे, ये प्रकाश तोर से बदला ले खातिर एक दिन जरूर आही ठाकुर, जरूर आही। यहाँ पर क्या हो रहा है रे? नाच हो रहा है सर। नाच हो रहा है, तमाशा हो रहा है? नाच हो रहा है सर। परमिशन लिए हो क्या? जी सर। अच्छा, मैं कहीं बाहर गए होंगे। जी। अउ तुमन काला देखत हो? ये घर घर चोरी होत हे, मारकाट होत हे, तुम नाचा देखे ल बैठ गए हो। आज बैठे हो तो बैठे हो, कल से यहाँ बैठना सख्त मना है। मैं कोनो जानथों, अभीच नवा नवा हों मोहल्ला में। हवलदार हों हवलदार, मोर शुद्ध नाम है पी के घोंडे। अभी मेरा साहब आने वाला है, तब तक मैं फाइल जांच करता हूँ। चलो दोस्तों, मैं तो रायपुर से ट्रांसफर करके मोहल्ला के थाने पे आया हूँ। थाना के अंदर जाके देखना चाहिए कि यहाँ का हालचाल क्या है। तो एक मा हीरा मोती जागे, देश लाजवान था, एक मा हीरा मोती जागे, देश लाजवान था। सुनो दाई दीदी मोर भैया, हमर देश हरे सोन के चिड़ैया, मोर भैया, देश हरे सोन के चिड़ैया। दोस्तों, मोहल्ला की थाना तो यही है। थाना के अंदर जाके देखना चाहिए कि यहाँ का हवलदार क्या कर रहा है। तो हवलदार। कौन है बे? दोस्तों, यहाँ तो अंदर आके देखो, यहाँ तो हवलदार खर्राटा ले रहा है। इसी के वजह से पुलिस डिपार्टमेंट का नाम बदनाम हो रहा है दोस्तों। अच्छा तरीके से सबक सिखाना चाहिए हवलदार को। हवलदार, हवलदार! किधर सावधान, विश्राम! हवलदार, हवलदार। जी सर। हमारे लिए चेयर तो लाओ। कैसा कैसा साहब आ जाते, मेरे को समझ नहीं आता। अभी आमा फरेच नहीं साहब, चेयर चेयर कथे। चेयर का मतलब कुर्सी होता है, हमारे बैठने के लिए कुर्सी लाओ। का करों यार, तीसरी पढ़े हों तब के लगे हों जी, बोले इंग्लिश नहीं आए। चल बैठो, चल बैठो सर, चल बैठिए, बैठिए, बैठिए। और हवलदार। जी सर। अरे अपना परिचय तो बताओ। मेरा परिचय सर, मेरा शुद्ध नाम है पी के घोंडे। वाह हवलदार, वाह। हाँ सर। तुम्हारे पिताजी ने नाम तो तुम्हारा बहुत अच्छा रखा है। हाँ सर, हाँ सर। कब से ड्यूटी कर रहे हो? मुझे 30 साल हो रहा है सर। और तुम्हारा उम्र कितना हो रहा है? 25, नहीं, नहीं, 55। बूढ़े हो रहे हो और जवान को उम्र बता रहे हो। मेरा साहब बहुत कड़क है। सर, आपका परिचय बताइए। हवलदार। जी सर। मेरा परिचय पूछ रहे हो? हाँ सर। ठीक है हवलदार, जले को आग कहते हैं और बुझे को राख कहते हैं। हाँ सर। और मुझे इंस्पेक्टर आकाश। कितना सुंदर नाम है सर। और हवलदार। जी सर। हाल में क्या दर्द है, बताओ। क्या बताऊं सर, जब से इस इलाके में आया हूं, तब से मुझे बहुत परेशानी हो रहा है सर। इस इलाके में मारना, काटना, चोरी डकैती हो रहा है सर। ए हवलदार। हाँ सर। लेकिन सर, करने वाला है कौन? वही ठाकुर रंजीत सिंह सर। ठाकुर रंजीत सिंह। हाँ सर। हवलदार। जी सर। चलो उनके पास जाके देखना चाहिए। चलो सर, चलेंगे। चलो फिर। सर, यही उनका मकान है सर। देखो, लोगों को लूट लूट कर कितना बड़ा मकान बना लिया सर। हवलदार। हाँ सर। बात तो तुम सही बोल रहे हो। जी सर। गरीब आदमी को लूट के बहुत बड़ा मकान बना लिया है। जी सर। हवलदार। हाँ सर। अंदर जाके देखो ठाकुर रंजीत सिंह क्या कर रहा है तो। पता लगाता हूँ सर। अरे, घर में कौन है रे? अरे, कौन है रे? सामने आएगा बेटा, तब पहचानेगा। ये नौ ठाकुर के मारे मैं परेशान हो गया हूँ। हाँ, हाँ। आधा रात के दाढ़ी बनाए ला आथे, दाढ़ी नहीं कटे। एकर ला रामम सोलहूँ आज। काली 8 बजे आबे। हरामखोर, हरामखोर, हरामखोर। हवलदार। जी सर। यही है ठाकुर रंजीत सिंह का मुनीम क्या रे? यही है उसका मुनीम है सर। गरीब आदमी को लूट के बहुत बड़ा मकान बना लियो हो बेटा। इसको अच्छा तरीके से सबक सिखाना चाहिए हवलदार। हाँ रे मुनीम, क्या हुआ रे? अरे, क्यों कांप रहे हो रे? पुलिस। पुलिस? पुलिस। अरे, पुलिस होता क्या है रे? थाना वाला। ओ, थाने वाला आया है। हाँ। फिर उसे हफ्ता दे दो रे। मोर हफ्ता दिस हे, अभी झोंके हूँ पासू पाकिट में। अच्छा। अब आप ला बुलावत हे। मुझे? वो भी ठाकुर रंजीत सिंह को? अरे, प्यासा कुएं के पास जाता है, लेकिन कुआं प्यासे के पास नहीं। जरूरत होही ते अंदर आही। हाँ। फेर मोला बड़ डर लगत हे मालिक। अरे, डरने वाली बात नहीं है रे, मैं हूं ना रे। ठीक है, ठीक है मालिक। सर, यही है ठाकुर रंजीत सिंह सर। हवलदार। जी सर। यही है ठाकुर रंजीत सिंह। हाँ सर। हवलदार। जी सर। तुम यहीं पे ड्यूटी निभाओ। हाँ सर। मैं पूछताछ करता हूँ। जाइए सर, जाइए, जाइए, जाइए। नमस्कार ठाकुर रंजीत सिंह, नमस्कार। कहो थानेदार, आज रास्ता भूल गए क्या? ठाकुर रंजीत सिंह, हम गांव गांव जाते हैं ठाकुर रंजीत सिंह, क्योंकि हमारा ड्यूटी ही वैसा है। लेकिन जहां पर भी जाते हैं ठाकुर रंजीत सिंह, वहां पर तुम्हारे बारे से बहुत, बहुत, बहुत वाहवाही हो रहा है ठाकुर रंजीत सिंह। वो तो होगा ही थानेदार, क्योंकि हमारा नाम ही है ठाकुर रंजीत सिंह। ठाकुर रंजीत सिंह, हम तुमको गिरफ्तार करने आए हैं ठाकुर रंजीत सिंह। ओ, गिरफ्तार करने आए। देखो थानेदार, देखो थानेदार को, ठाकुर रंजीत सिंह को गिरफ्तार, लेकिन हमारा जुर्म क्या है थानेदार? वही बात है ठाकुर रंजीत सिंह, जब गरीब आदमी को एक दाना का जरूरत रहता है ना, एक पैसा का जरूरत रहता है ठाकुर, तब वो तुम्हारे चौखट पे आता है। तुम तो पैसा देते हो, अच्छा करते हो, जहां पर तुम 20,000 देते हो, वहां पर तुम 50,000 वसूली करते हो। और तो और, जब गरीब आदमी पैसा नहीं दे पाता, तब तुम उनको चाकू से मार देते हो। और तो और, खेती बाड़ी का डॉक्यूमेंट्स तुम हड़प कर लेते हो। ठाकुर रंजीत सिंह, मैं उन्हीं के कारण से तुमको गिरफ्तार करने आया हूँ ठाकुर रंजीत सिंह। ओ, गिरफ्तार, लेकिन हमारा नाम का कोई ठोस सबूत है? ठाकुर रंजीत सिंह, आज मुझे सबूत मांग रहे हो ठाकुर रंजीत सिंह? इस धरती माँ की कसम ठाकुर रंजीत सिंह। अच्छा। जिस दिन तुम्हारे बारे से ठोस सबूत मिल जाएगा ना, उस दिन मैं तुम्हारे चौखट से तुमको घसीटते हुए लेके जाऊंगा ठाकुर रंजीत सिंह। अरे फूटो! हाँ, हवलदार। जी सर। चलो हम चलते हैं। फूटो! बहुत तो आ गए ठाकुर रंजीत सिंह को गिरफ्तार करने। अरे वो मुनीम, ओए! कहाँ चला गया रे तू रे? आ दे गड्ढा कोड़त हँव। ओ, किसके लिए रे? तोर बर, ओकर बर। किसके लिए बेवकूफ? ओकर मन बा, ओकर मन बा। हाँ। अरे मुनीम, लेकिन लग रहा है थानेदार बहुत तेज तर्रार रे। तेज लगत हे मालिक। ईमानदार भी लग रहा है रे। ईमानदार लगत हे मालिक। अरे इसको क्या किया जाए रे? हाँ, अब येला खल्लास। ओ, यानी इसे खत्म कर दे। लेकिन खत्म करने वाले चाहिए रे। है ना मालिक। कौन है रे? आपके दोस्त। अच्छा, हाँ, मैं भूल गया था रे। मेरा दोस्त शेर सिंह। उसे फौरन फोन लगाओ और फौरन हमारे बंगले में बुलाओ। मैं अभी फोन लगात हूँ। जल्दी लगाओ। एक, दो, तीन, चार, कच्चा कुचु काच। हेलो। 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 अरे हेलो हेलो बोलता बेवकूफ, कौन बोल रहे हो? तुम कौन गोठिया रहे हो? हम शेर सिंह बोल रहे हैं, शेर सिंह। मैं ठाकुर रणजीत सिंह के मुनीम बोल रहा हूँ। बोलो, क्या काम है रे? शेर सिंह। बोलिए। अभी हमारे क्षेत्र में पुलिस घुस गया है, सामान लेके पहुंचो। ओ, सामान लेके पहुंचना है। आओ। लेकिन उसका क्या करना है रे? उसको हंसिया से पोइलना है। अरे बेवकूफ, उसको हंसिया नहीं बोलते रे। तो क्या बोलते हैं? उसको खंजर बोलते हैं, खंजर। अच्छा, ठीक, कोई बात नहीं। लेकिन पैसा लगेगा बेटा, खोखा। खोखा? कितना खोखा? मैं आओ ना, तुम हजारों खोखा दूंगा। अरे बेवकूफ, तुम किस खोखे की बात करते हो रे? माचिस खोखा नहीं। अरे उस खोखे की बात नहीं कर रहा बेवकूफ। तो? पैसा लगेगा 5 करोड़। आते वक्त एडवांस में 2.5 करोड़ दूंगा। ठीक है रे, हम पहुंचते हैं, हमारा एडवांस तैयार रखना। ठीक है, जल्दी पहुंचो। ठीक है रे। कौन है रे वो फोन लगाने वाला? रास्ते में तो कोई दिखाई नहीं दे रहा है, लेकिन वो है तो है कौन? पता लगाना चाहिए, कौन है वो फोन लगाने वाला रे। अब हमर काम नहीं हो सके। काबर? मैं फोन लगा रहे हूँ शेर सिंह ला, अउ यहाँ दे आहे भलुआ सिंह। ये कोई काम करे ल सकही? फिर कोई बात नहीं। नमस्कार भलुआ सिंह। अरे बेवकूफ, किसको भलुआ सिंह बोलते हो रे? कते कते सिंह? दिखाई नहीं दे रहा बेटा, हम कौन है रे? शेर सिंह, शेर सिंह बोले तो शेरा। अच्छा, फोन लगाने वाला फोकट चल। ओ, तो तुम ही हो फोन लगाने वाला। कहाँ है तुम्हारा मालिक रे? मकान में चलो। मकान में? फिर जल्दी चलो बेटा। चलो बेटा। अरे बेवकूफ, अपना जुबान संभाल कर बात कर रे, वरना यही पेंदाकोड़ा में सुबह तक तेरा भावपूर्ण श्रद्धांजलि कर देंगे। सीधा चल। चलो, चलो। मालिक। और ठाकुर रणजीत सिंह। और शेर सिंह। सब मजे में ठाकुर। क्या मजे बताए शेर सिंह। देखो ना, हमारे इलाके में इंस्पेक्टर घुस आया है। ओ, एक छोटे से मामूली इंस्पेक्टर को डर गए ठाकुर। अरे, डरने वाली बात नहीं है, लेकिन ये बात तो पूरा बता दिया है ना हमारा मुनीम ने। सब कुछ पता चल चुका है ठाकुर, लेकिन हमारा एडवांस का रकम कहाँ है? एडवांस रे। अच्छा, ठीक है, ठीक है। 2.5 करोड़ ना? 2.5 करोड़। ठीक है। सीधा जेब में डालो रे। अच्छा, डालत हूँ, डालत हूँ। ए ले। ठीक है रे, हमारा एडवांस का रकम तो दे दिए, हाँ। लेकिन जिसका कत्ल करना है। चलो। तो यही है थाना क्या रे? ये थाना है। यही है थाना। हाँ। लेकिन जो सामने में ये लोग बैठे दिखाई दे रहे हैं ना, अच्छा। ये लोग कौन है रे? ये जतिक बैठे ते? हाँ, यही लोग। ये मन यहाँ साफ सफाई करे हैं। ये लोग थाने का साफ सफाई करने वाले हैं। हाँ। अरे, इन सबको छोड़ो रे, सबसे पहले ये बताओ, जो सामने में ये खड़ा हुआ दिखाई दे रहा है ना, अच्छा, वो खड़े थे। कौन है रे? वो हवलदार। अरे, उसको जल्दी भगाओ रे। चोर, चोर, पकड़ो, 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 पकड़ो। अरे वाह मुनीम, तुम तो बहुत होशियार हो रे। लेकिन मुनीम, बोलो। एक काम करो, तुम दो यही दरवाजे पे पहरा, और तुम? मैं जाता हूँ अंदर। और अंदर जाके? इंस्पेक्टर का काम करे। एको कनी मत तो बचा। नहीं बचाएंगे रे। ठीक है। लेकिन तुम जरा ढंग से पहरा देना रे। जल्दी जाओ आप। ठीक है। वो हवलदार ला मैं देखत हूँ। ठीक है रे। आओ। चलो, चल के देखना चाहिए अंदर इंस्पेक्टर कर क्या रहा है। चलना चाहिए अंदर। ओ, तो इंस्पेक्टर सो रहा है। लगता है इंस्पेक्टर इस थाने को अपना बाप का महल समझ रखा है। और ऐसे ही इंस्पेक्टर हमारे छत्तीसगढ़ का नाम बर्बाद कर रहे हैं। लेकिन कोई बात नहीं, इंस्पेक्टर सो रहा है ना, इससे अपना काम तो और आसान हो जाएगा। इंस्पेक्टर है पास में तो कुछ रखा होगा, चल के देखना चाहिए रखा क्या है। ओ, तो इसे कहते हैं पुलिस का डंडा। और क्या रखा है? डंडा कुकुर मारे काम दे। अच्छा, एफआईआर दर्ज करने का फाइल भी, जरा इसको भी रखो रे। और क्या रखा होगा? ओ, तो पिस्तौल भी रखा है। बड़ा शातिर इंस्पेक्टर लग रहा है रे। जरा इसको भी रखो रे। अच्छा, इही ल कथे चिचोल। अब चल रे चिचोल, हवलदार ला पिचको। अब आएगा इंस्पेक्टर का कत्ल करने में मजा। सो रहा है ना, सोते रहो। ये शेर सिंह तुझे अब हमेशा के लिए सुलाएगा रे। सो रहा है ना, सोते रहो बेटा। अरे इंस्पेक्टर! भैया, मोला माफ कर दे भैया। छोटे भाई, वाह। यार, मोर छोटे भाई ला चाकू से मारे बर आ गे छोटे भाई। अइसे का कारण से मोर छोटे भाई? हाँ भैया, हाँ। भैया, हमर पिताजी द्वारा दिए ये माला, हमर पिताजी द्वारा दिए अगर ये माला मोर पहचान में नहीं आतिस बड़े भैया, आज मैं तोला जान से मार डालतेंव भैया। मोला माफ कर दे भैया। भैया, ते कारण ला पूछथस ना भैया, कारण ला छोड़ भैया। सबसे पहले ये बता, घर तरफ हमर दाई ददा मन कइसे हे भैया? वाह छोटे भाई वाह, ते आज तक घर तरफ के हाल चाल ला पूछस मोर छोटे भाई। हाँ भैया। अरे हमर बाबूजी के हत्या हो गे छोटे भैया। भाई। भैया, का कहत हस भैया? हमर पिताजी के हत्या हो गे भैया, लेकिन हमर पिताजी के हत्या करने वाला कौन है भैया? अरे ठाकुर रणजीत सिंह। ठाकुर रणजीत सिंह। वाह ठाकुर रणजीत सिंह, वाह। भैया, आज वही ठाकुर रणजीत सिंह आपको मारने के लिए मुझे सुपारी दिया है भैया। लेकिन कोई बात नहीं भैया, आज हम दोनों भाई मिल गए भैया। लेकिन दोनों भाई मिलकर आज ठाकुर का कत्ल कर डालेंगे भैया। भैया, आप मेरा साथ दोगे ना भैया? देखो छोटे भाई, कानून के सामने में कोई छोटा नहीं, ना कोई बड़ा नहीं छोटे भाई। जो मुजरिम है उसको कानून के पास तो जाना ही पड़ेगा छोटे भाई। ठीक है भैया, लेकिन पकड़ने में तो साथ दे सकते हो ना भैया? हाँ छोटे भाई। तो एक काम करो भैया, तुम पीछे पीछे आओ भैया, मैं सामने से जाता हूँ। आओ बड़े भैया। अरे बड़े, अपना काम हो गया रे। हो गया। चलो। चलो फिर। चलो। चलो जल्दी। मालिक। हाँ रे मुनीम। काम हो गया। काम हो गया रे। हाँ। फिर बाकी का रकम दे दो रे। अच्छा, बाकी का रकम? ठीक है मालिक। क्या हुआ? रकम तो देना पड़ही मालिक। फिर क्या हुआ? फिर कोई सबूत मांगना है। ओ, सबूत। हाँ। आप तो स्वयं गए थे क्या रे? फिर मैं बाहर में हवलदार के घेरा लगा रहे। अच्छा, हवलदार के पीछे पड़े थे। हाँ। चलो कोई बात नहीं, सबूत मांग लो फिर। आओ ना। लाओ रे, हमारा बाकी का रकम कहाँ है रे? पहले कोई सबूत दिखाओ। ओ, हाँ। तो तुझे सबूत चाहिए? सबूत चाहिए। इस शेर सिंह पर भरोसा नहीं क्या रे? ऐसे कैसे भरोसा हो जाए? करोगे भी कहाँ बेटा? हाँ, लाओ। तुझे सबूत चाहिए ना? सबूत। सबूत चाहिए। सबूत। ये देख, चाकू पे खून का निशान है बेवकूफ। इहाँ खून ते खून, पानी नहीं दिखत। अरे बेवकूफ, जरा अच्छे से देख रे, अगर दिखाई नहीं दे रहा है ना, तो चश्मा निकाल के देख। ए, चश्मा ल का निकालूं, ऐसे भी ये दोनों आँखी पोंडा है। ओह, तुझे सबूत चाहिए ना? हाँ। सबूत चाहिए? सबूत। ये रख टोपी रे। टोपी? अच्छा, सबूत चाहिए ना? ठीक है। ये रख चश्मा। जितना हो सके सबूत दिखा। मिलेगा बेटा। लाओ ना फिर। जितना मांगेगा उतना मिलेगा रे। लाओ। तुझे सबूत चाहिए ना? सबूत चाहिए अपन को। सबूत चाहिए बेटा। क्या? ये रख सबूत, देखो। मालिक। अरे। बात गड़बड़ हो गे मालिक। क्या हुआ रे? ये तो प्रकाश है मालिक। प्रकाश? आओ, देखना। अरे, लेकिन इसे तू मार कर फेंक दिया था क्या रे? एला त नंगत मुसेटे रहेंव। अरे, लेकिन ये जिंदा हुआ तो कैसे हुआ? ये हवा पिए होही। वही तो पाछू डहा, वा दे, हवलदार। ओ, इधर हवलदार। आ डहा देख, इंस्पेक्टर, मैं जात हूँ अब। इधर थानेदार। मैं जात हूँ। छोटा सा दिखता है, लेकिन तू बहुत बात करता है बे, इधर आ। इधर आ जा। पूरा झगड़े का फसाद तो तू ही है बेटा। तेरे को अच्छा तरीके से सबक सिखाना चाहिए। ये क्या हो रहा है मुनीम? ये सब फटाका फूटत हे। अब का हो रहा है? ये कैसे कैसे मिल गए रे? ये मालिक, सब लगत हे, मिले जुले सरकार है, दाल में काला है। लग तो रहा है रे, दाल में कुछ ना कुछ काला है। काला है। तो अब क्या किया जाए रे मुनीम? अब का करबे तेला मैं का जानत हूँ। अरे कुछ उपाय सोचो रे। का उपाय बताहूँ? हाँ, एक ठन उपाय बाँचे हे। कौन सा उपाय रे? अब का उपाय? चल नहीं यार, दोनों कोई भगाबो अब। अरे हम भग जाए? हाँ। हम भग जाएंगे तो हम तो बुजदिल कहलाएंगे रे। माने ते नहीं भागस। हाँ, ये नहीं भागे। मैं भागहूँ दादा। जब ले आ हँव एकर संग, तब ले यहाँ डहा के कोई ठिकाना नहीं है। आओ, का ओदर गे हे, का हो गे, पता नहीं। हाँ, मालिक। हाँ रे मुनीम। जान बचाना है तो मोर दिमाग से चल। अरे जल्दी बताओ रे दिमाग रे। ऐसे पूरा छत्तीसगढ़ लूट पाट करके खोखला। सही बात है मुनीम। अब ये कुछ नहीं रह गए है। कुछ नहीं रहा है रे। अब यहाँ रहे से कोई मतलब नहीं है। सही बात। फिर यहाँ से 9, 2, 11। नहीं छोटे भाई। मेरा हाथ छोड़ दो भैया। अरे नहीं छोटे भाई। भैया, इसे मैं अपने हाथों से मार डालूंगा भैया। छोटे भाई नहीं। आपको तो पता है ना भैया। कानून को अपने हाथ में नहीं, नहीं भैया, यही हमारा पिताजी का हत्यारा है ना भैया। हाँ छोटे भाई। इसे मुझे अपने हाथों से मार डालने दे भैया। छोटे भाई नहीं, इनको कानून सजा देगा छोटे भाई। वाह भैया वाह, आज तुम कानून के रखवाले हो, इसलिए बोल रहे हो तुम्हारा कानून सजा देगा भैया। लेकिन सबसे पहले ये बताओ, क्या इस पापी को, इस हत्यारे को तुम्हारा कानून फांसी का सजा दे सकता है भैया? छोटे भाई, कानून तो इनको सजा देकर रहेगा छोटे भाई। ठीक है भैया, यदि तुम कहते हो तो छोड़ देता हूँ, लेकिन इस हत्यारे को सबसे पहले हथकड़ी लगाओ भैया। अरे हवलदार। जी सर। ठाकुर रणजीत सिंह को गिरफ्तार कर लो। Yes sir. देखो हवलदार, ठाकुर रणजीत सिंह को गिरफ्तार तो कर चुके, अब ठाकुर का नमक खाने वाला, ठाकुर का चापलूसी करने वाला मुनीम को पकड़ के लाओ साले को। पता लगाता हूँ सर। अरे ठाकुर तो गियो, अपन तो बाँच गए, ऐसे कौन पकड़ सकते हैं? अब तू कहाँ जाएगा बे कालिया? अरे पकड़ने वाला बहुत देखे हैं, कोई मत बताना। ऐसे भी कोई मैं कुछ कहीं नहीं करे अभी तक। हाँ। कौन पकड़ सकता है? हरामखोर, निकल। चलो जल्दी। चलो, चलो, चलो। सीधा खड़ा ऐसा। देखो ठाकुर रणजीत सिंह, हम तो तुम्हारे चौखट पे तुमको गिरफ्तार करने गए थे ठाकुर रणजीत सिंह, लेकिन तुम तो अपने आप पर बहुत गुरूर करते थे ठाकुर रणजीत सिंह। आज देखो, आज हम तुम्हारे चौखट से तुमको घसीटते हुए लेके जा रहे हैं ठाकुर रणजीत सिंह। ठाकुर रणजीत सिंह, तुमको जेल तो जाना ही पड़ेगा, लेकिन तुम्हारा आखिरी ख्वाहिश बताओ ठाकुर रणजीत सिंह। वाह थानेदार वाह, आज तो मैं कानून का हाथ बहुत छोटा समझ रहा था, लेकिन आज तो देख भी लिया कि कानून का हाथ बहुत लंबा होता है करके। आप मेरे ख्वाहिश पूछ रहे हो थानेदार, लेकिन ख्वाहिश बताने से पहले ये तुम्हारे साथ में है, ये कौन है थानेदार? ठाकुर रणजीत सिंह। ओ मेरा छोटा भाई लगता है ठाकुर रणजीत सिंह। ओ, छोटा भाई लगता है। यही तुम्हारा छोटा भाई प्रकाश ने मेरे बहन के साथ प्यार कर रहा है थानेदार। उस प्यार को मैं प्रकाश के हाथ में सौंपना। वाह ठाकुर वाह, कहाँ गया था उस दिन तुम्हारा प्यार, तुम्हारा जज्बात, जिस दिन मैं तुम्हारे पैर तले गिर कर रो रो कर गिड़गिड़ा कर बोला था कि मुझे मेरा प्यार, मेरा ज्योति दे दो करके, लेकिन नहीं समझे ना ठाकुर। मैंने कहा था ना ठाकुर, ये प्रकाश एक दिन तेरा वो हाल कर देगा, ये प्रकाश एक दिन तेरा वो हाल कर देगा कि तू खुद अपने हाथ में ज्योति का हाथ सौंपने के लिए मजबूर कर दूंगा करके। आखिर वो दिन आ ही गया ठाकुर, आ ही गया। हाँ प्रकाश, आज तुम्हारे प्यार की तो जीत हो गई प्रकाश, और मेरे घमंड का चकनाचूर हो गया प्रकाश। वाह बेटा प्रकाश, वाह। ई हरे बेटा तोर बाबूजी के हत्यारा। आज 20,000 रुपए खातिर तोर बाबूजी के जान ल ले लिस बेटा। 20,000 रुपए खातिर हमरा कितना तड़फाइस हे पापी हा। ले रे पापी, तोर पैसा त ले रे। वाह भैया, मैं तो तोला भगवान समझत रहेंव भैया, लेकिन ते तो शैतान निकल गेस। ये दुनिया में जाके कहेंव कि जैसे आज मोर बड़े भाई हे, वैसे ये दुनिया में काकरो भाई नहीं हे। ये दुनिया में मोर माँ बाप नहीं हे त का होगे, लेकिन आज मोर बड़े भाई मोला माँ बाप दोनों के प्यार दिस, ऐसे कहिके मैं कति खुश रहेंव भैया, भैया। लेकिन आज तोला भैया कहते हुए भी मोला शर्मिंदगी महसूस होथे भैया, भैया। तोर असन भैया ला तो चुल्लू भर पानी में डूब के मर जाना चाहिए भैया। हाँ मेरी बहना, हाँ, हाँ। मुझ जैसे आदमी के तो मर जाना ही ठीक है मेरी बहना, लेकिन मरने से पहले तुम्हारे हाथ, प्रकाश के हाथ में सौंपना चाहता हूँ मेरी बहना। ए, का कहत हस भैया? हाँ बहना, आ जाओ मेरी बहना, आ जाओ प्रकाश। अब इस प्यार को अच्छे से निभाना मेरी बहना। अरे मुनीम, ओए, तेरे में कोई ख्वाहिश है? एक ठन हावे साहब। दे दे भाई, भाई। मोला इहाँ सटासट परत हे, त ते फटाफट फोटो खींचत हे। अब नहीं ते अभी छोड़ाए बर आतेंव माई पीला। मत छोड़हू ना। मोर एकर संग एकर करम के फल ल महूँ भोगहूँ। फेर घर डहर जाके एक ठन खबर बता देबे ना। कोंदी ला, वो कोंदी ला। हाँ, मुनीम जेल चल दिस। डोकरी दाई कबे, हैं? हाँ, मुनीम जेल चल दिस डोकरी दाई। सानी म सुखोते चड्डी ल भेज दिही ना। ए हवलदार, जी सर। तुम इन दोनों को थाना लेके जाओ, हम पीछे पीछे आते हैं। चलो रे। चलो। ओ पापी रे, बैरी रे, गोली काबर तैं चलाए, गोली काबर तैं चलाए, गोली काबर तैं चलाए। भारत माता के रतन बेटा, तोला नइ भुलाए। भारत माता के रतन बेटा, तोला नइ भुलाए। पाँव परत हँव मोर माँ। पाँव परत हँव माँ। खुशी रह बेटा प्रकाश। माँ। हाँ गा। आज बहुत दिन बाद ये अपन घर में कदम रखे हँव माँ। हाँ। लेकिन एक छोटे से गलती कर डले हँव माँ। बेटा प्रकाश। हाँ माँ। ऐसी कौन सी का गलती कर डरेस गा? माँ, ते तो जानथस ना माँ, हमर पिताजी के हत्यारा ठाकुर रणजीत सिंह ला माँ। हाँ बेटा। माँ, ओकरे छोटे बहिनी ज्योति ला मैं अपन संग में अपन घर लाहूँ माँ। बेटा, आज तोर बाबूजी के हत्यारा के बहिनी ते हमर घर में लाहूँ कहिके कथस गा? हाँ माँ। नहीं बेटा, ओला हमर घर से धक्का मार के निकाल। माँ! नहीं माँ, नहीं। माँ, यदि ज्योति ल ये घर ले धक्का मार के बाहर निकाल देबे ना माँ, ते ज्योति के संगे संग घर ले बाहर महूँ निकल जाहूँ माँ। बेटा, ऐसे लगथे गा कि तुंहर मन के मया प्रीत ह बिकट बढ़ गे हे बेटा। हाँ माँ। ठीक हे बेटा, मोला स्वीकार हे, बहू कहाँ हे, बुला ले गा। ठीक हे माँ। ज्योति, माँ अउ भैया के प्रणाम कर ले जी। खुशी रह बेटी ज्योति, खुशी रह या बेटी। ओला ते बड़े कबे बेटी, ओकर पाँव ला ते दुरिहा ले पर ले या। वाह बेटा आकाश, दुनिया में बेटा होना तुंहर जइसे राम लक्ष्मण जइसे बेटा होना गा। बेटा, आज मोर गरीबिन के नाक ला तुमन ऊंचा कर देव गा। तैं मोला छोटे से मोला बड़े करे मोर माँ। हाँ बेटा। तैं भूखे रहि के मोला एक एक दाना ला मोला खिलाए मोर माँ। हाँ गा। माँ, वही पइसा के खातिर, वही गरीबी के खातिर आज मोर बाबूजी के हत्या होगे मोर माँ। लेकिन माँ, मोला आज फक्र हे माँ कि मैं आज तोर औलाद करके मोर माँ। हर औलाद ला अइसे ही माँ बाप मिले मोर माँ, हर औलाद ला अइसे ही माँ बाप मिले मोर माँ। माँ, इही ला तो कहिथे मोर माँ कि हर पल में खुशी देती है माँ, कि हर पल में खुशी देती है माँ, अपनी जिंदगी से जीवन देती है माँ। भगवान क्या है, भगवान क्या है? माँ की पूजा करो दोस्तों, क्योंकि भगवान को भी जन्म देती है एक माँ, देती है एक माँ। माँ, इही ला तो माँ के ममता कहिथे मोर माँ, इही ला तो माँ के ममता कहिथे मोर माँ। बोलो भारत माता की जय। बेटा, आज हमर किस्मत में जइसे रिहिस तेला भुगत गेन गा। आज हमर परिवार ह बिखर गिस, सब एक जगह संघर गेन बेटा। अब तो तैं देश के रक्षक पुलिस ऑफिसर बन गेस गा। चल बेटा, सबो परिवार दू चार दिन एक जगह रुक जबो, ओकर बाद में ए दाई ददा भाई बहिनी देश के सेवा करे बर चले जबे गा। ठीक हे मोर माँ। चल बेटा प्रकाश, चल बेटी। बैरी बैरी मन मितान होगे रे, बैरी बैरी मन मितान होगे रे, हमर देश ह महान होगे रे।